ಮಿತ್ ಈ ಚಾನಲ್ ತೆಂಗ್ स्वागत अंडा। नेड इ चॅनल तेंग HTML language बद्दल करपांडा तुम। इज्जे HTML language अंडा। इद HTML language वेबसाइटुले फ्रंट पेजुल डिज़ाइन काकिंगसाठी इद लँग्वेज नेत इद भाषा नेत उपयोग कार। ते ओलुर नीर जर तानितना ऑनलाइन सर्च काकत तकतीन ते नीर ताने खातिर नीर इम्मे मोबाइल तेंग जे ब्राउज़र ने ऐप इंस्टॉल अंडा अत्तिन सातिर आणि नीर अद वेबसाइट किंवा इमुंग जे कंटेंट पाहिजे अदने पेर लेपना नीर सर्च खातिर बराबर अंडा। ते इमुन मुत ताने बाद इमुंग इम्मे कंटेंट जे अंडा अदने रिलेटेड वेबसाइट ले लिंक ते नीर इमुंग पाहिजे अद वेबसाइट तर लिंक तेंग क्लिक खातिर आणि इमुन मुत अद वेबसाइट खुलीला। इत जे वेबसाइट खुलील ते इमुंग पहले जे पेज इमुंग कणका अदून इत वेबसाइट नेत होम पेज येणार आणि इद्दी होम पेज जे अंडा इद HTML language ते डिज़ाइन का खुडाना ठीक अंडा। जसं की इत क्रोम ब्राउज़र इत्तिनान क्लिक करतान ते इदिंडी क्रोम ब्राउज़र खुलीलतीन। इज्जे सर्च बॉक्स अंडा इत्तिनानुंग जे पाहिजे आज जर आणि ते टाइप करतान ते आदने रिलेटेड वेबसाइटले लिंक पद्दा। जसं काही आणि ते RRB NTPC ठीक आहे RRB NTPC इनांगान search करतान आणि एंटर करतान ते इज्जे RRB NTPC इदने रिलेटेड सब तान वद्दा लिंकुल वद्दा ठीक अंडा। दो लिंकुल वत्ते ठीक अंडा इदने related RRB NTPC अंडा ते इदाव ताने लिंकुल वेबसाइट ने लिंकुल निरितिंग क्लिक खातिर आणि अद वेबसाइटून भेटशी अतीर। जसं की आन जर इतीन स्वयं महा ऑनलाइन इन type करतना सर्च करतान ते इदने रिलेटेड तान वद्दा वेबसाइट लिस्ट ते इद वेबसाइट ने लिंक तेंग जरा क्लिक करतान ठीक है क्लिक करतान ते तान दिद्दा अद वेबसाइट खुलीलदा ठीक है। इदिंडी जे स्वयं महा ऑनलाइन इद वेबसाइट ने लिंक आती क्लिक करतान ती वेबसाइट खुलीलती ते इज्जे पेज एडुंग कणकंडा इद पेज ताने तेंग बेनडुलंडा इद page HTML language तेंग बेनडुलंडा ठीक अंडा। ते इद HTML language ने उपयोग अंडा। ते इद पेजुल HTML ने पेजुल डिज़ाइन काकिंगसाठी इद कोडून लेपिंगसाठी इद HTML लँग्वेजून लेपिंगसाठी इमुंग code text editor किंवा कोड एडिटरने गेरेजांडा आवश्यकता अंडा। ते इद कोड एडिटर किंवा टेक्स्ट एडिटर एतना डाउनलोड करतीर ते इदून प्ले स्टोर तनाट टेक्स्ट एडिटर किंवा कोड एडिटरून नीर डाउनलोड कक्कूर आणि इंस्टॉल कक्कूर। इद इमुंग स्क्रीन अंडा इमुंग कणकणदी स्क्रीन इद प्ले स्टोर ता स्क्रीन है अन्यत प्ले स्टोर ता स्क्रीन है इतिन जरा टेक्स्ट editor for HTML ना टाइप करतान ती इतिन टेक्स्ट एडिटर ने लिस्ट लुआ। इदाव जो टेक्स्ट एडिटर अंडा इदुन लोपाल इदाव एंडिंग नाय अंडा इदाव लोपाल इमुंग जे पाजना text editor download कक्कूर आणि इंस्टॉल कक्कूर ठीक अंडा। इद इमुंग मुत जे स्क्रीन कणकंडा इद टेक्स्ट एडिटर नेत interface video window N ठीक अंडा। ते इद टेक्स्ट एडिटर लोपाल नेडु HTML page बेन्ना पकदंडा ठीक अंडा। एद्दी टेक्स्ट एडिटर तेंग जे इद। आनी प्रोसेस कांडात इद्दी प्रोसेस निर्णय काकूर की कांडा ते एंडून HTML page इत्ती क्रिएट काकिंगसाठी तयार काकिंगसाठी पहिले इस टेक्स्ट एडिटर तेंग जे ऑप्शन शिकूल शिवलांडा आत्तीन न्यू फाईल एना सिलेक्ट काकूर ते इमून मुत ओक्कोद विंडो पॉपअप येदा की कांडा इत्तीन इमुंग जे इमे टेक्स्ट जे फाईल अंडा HTML file अजून नीर जे पेर सिया कदंडा अद पेर लेपूर जसं की या आणि महा revision.html ओलूर पहिले इद पेजून ताने पेर सीतान महा रिव्हिजन येना पेर सीतान आणि ते डॉट डॉट आणि HTML इनांग लेपतान। ते ई डॉट HTML इदने अर्थ इनांगेन की इज्जे पेज बेनालंडा इज्जे फाईल बेनालंडा इद HTML type तदेन म्हणजे इद HTML file येन इदनेच इद्द अर्थ म्हणजे नीर जे काही पेर सीधा तीर इमे फाईलून आज फाईलने पेर सियूर आणि डॉट HTML इनांग extension सियूर म्हणजे इद HTML page तयार। इज्जे डॉट सी तीर ते तारेन स्पेस सी नेर जागा सा सी नेर अनांग इदून HTML लेपूर नीर जर जागा सी तीर ते इद HTML page बेना लागतो होते जसं की आणि तीन ओके कत्तान तोलूर इद HTML page बेनालतो होते तर बेनालांडी इत्तीन HTML ने चिन्ह वांडी ठीक अंडा ते इदून आणि कॅन्सल कांडात तांग इद HTML page बेनलती तांग इत्तीन स्पेस ती सीतानेना ठीक अंडा इमुंग स्पेस कांडा स्पेस सीतानेना तीन इद HTML page तना बेनालतो होते त्यासाठी इद नान कॅन्सल कांडात आणि पेना नवीन न्यू फाईल यांना क्रिएट कांडात आणि इदून नान पेर सी अंडात महा revision.html इंडी जागा सजित होते इंडी ओके कत्तान तोलूर इंडी अत्ती नको चिन्ह वात्तीन म्हणजे इद HTML page HTML file बेनालती ठीक अंडा आणि इद पेजून रन काकिंगसाठी ब्राउझर तेंग इज्जे चिन्ह अंडा इथिंग क्लिक काकडून रन इंडी जर आन क्लिक करतान तीत ब्राउझर तेंग रन अंडा गिनी रन एराकतो होते तांग तांग इज्जे फाईल त्याना ते क्रिएट करतान गिनी तिनं सेव्ह करतो होते ते इमुंग is file create करतानंतर एत्तेरी फोल्डर तेंग सेव्ह काकेन लागा तेनेरी ऑप्शन तेंग सेतना सेव्ह ऑप्शन तेंग क्लिक करतील त्यात वेळ तुला सिलेक्ट फोल्डर म्हणजे एत फोल्डर तेंग इद फाईल इमुंग सेव्ह काक्का दांडा त्याने ते सिलेक्ट फोल्डर कांडात इद मारी इमेत डिवाइस तेंग जे निरिद अब ॲप्लिकेशन इन्स्टॉल करताना तीर आत्तीन इंदिंग ऑप्शन शिकूल एक म्हणजे इंटरनल आणि दुसरा म्हणजे SD card. जर मेमरी कार्ड अंडा दे लागते मेमरी कार्ड निडदा आणि मी इंटरनल स्टोरेज अंडा दे मी मोबाईल नेत त्यात दिडदा ते आन इदून विथ फाईलून SD card तेंग ओक्को फोल्डर तयार कर आणि आत्तीन इदून सेव्ह काढा जसं की SD card आणि SD card तेंग ओक्को फोल्डर तयार करण्यासाठी इथ प्लस चिन्ह तेंग आणि क्लिक काढात आणि new folder select करतना इथे नान फोल्डर पेरसी अंडात इनरचं जे फोल्डर आन पेरसी अंडात महा रिव्हिजन ठीक आहे ना महा रिव्हिजन याने इथून फोल्डर पेरसी इथं तेवलूर is SD card तेंग जे मेमरी कार्ड तेंग कोत महा रिव्हिजन यानं फोल्डर तयार येतील ठीक आहे ना इद फोल्डर ओपन करतना इत्तीन सिलेक्ट फोल्डर ना इत्तीन क्लिक कर ठीक आहे ना ते इत्तीन फोल्डर वद्दा आणि जे महा revision dot HTML file अंडा अजून इद्दी फोल्डर तेंग महा revision is folder तेंग इदून सेव्ह कांडा ते सेव्ह येद्दीन ते ओलू इद्दी वत्तದಿಂಡಿ महा revision is folder वत्तीन आणि इद फोल्डर तेंग महा revision.html इद फाईल सेव्ह येत्तांಡ इदून नीर ओलकದಂಡ ದರಾಕ್ತೆ ಓಲೂರ್ open folder SD card तेंग महा रिव्हिजन तेंग महा revision.html इद फाईल अंडा ठीक अंडा। ಇಂಡಿರನ್ ಕತ್ತೋಲು ಚೀಕಂಡ ಇಂಡಿ ರನ್ ಕತ್ತೋಲು ತಿದ್ದಿಂಡಿ ರನ್ ಇದ್ದಿ ಗಿನಿ ಇದು HTML जे फाईल अंडा इत्तीन तानेदने कोड काकेता मेंड अदुंग साठी ई जे पेज अंडा ब्राउज़र ने इस ब्राउज़र तें पेज तें ताने कणक रखतोते तांग तांगितिन ताने कोड कत्तोते तोलो इज्जे HTML language तें जे basic elements equal घटक सीवलंडा ಅದನ್ನೇ ವಾಪರ್ ಕತ್ನ ನೇಡ್ ಇದ್ HTML page design ಕಾತು ते ಎದವೆದ వండావ్ ಎಲಿಮೆಂಟ್ಸ್ ಈಕ್ವಲ್ ತೋಲು HTML head body title inang लेगीत अंडा ते इत्या बेसिक जे अंडा अदंडा HTML head आणि बॉडी इदाव एलिमेंटूल टॅगने स्वरूपात लेपर ಈ ಟ್ಯಾಗ್ನೆ ಸ್ವರೂಪ ತಾಂದಂಡ ತೋಲು जे ಎಲಿಮೆಂಟ್ ಇದ್ದಂಡ HTML ಇದು ಎಲಿಮೆಂಟ್ ಅಂಡ ಗಿನಿ ಇದ್ ಎಲಿಮೆಂಟು ಟ್ಯಾಗ್ನೆ ಸ್ವರೂಪ ತಿಂಗ್ ಲೇಪಾರ್ ಟ್ಯಾಗ್ನೆ ಸ್ವರೂಪಾत लेपकात म्हणजे ఏంటో ते ओलू is the less than आणि ग्रेटर दॅन इदाव चिन्हले लोपाल अद एलिमेंट ने पेर HTML ठीक अंडा आणि इद दिन HTML element चालू आणि इद लेस दॅन forward slash आणि ग्रेटर दॅन इदाव चिन्हल लेपना इत्तीन HTML element ते इद जे तयार इद्दीन सिंटॅक्स इदून इदून येणार टॅग इदून तान देणार टॅग ते इद दिन HTML tag HTML एलिमेंटून इदाव चिन्हल लोपाल लेपताम ते इद बेनालतीन HTML tag ठीक अंडा ते इदाव basic elements equal अंडा तिदा basic elements equal इद चिन्ह लेंग लेपतात इ टॅग तयारा ठीक अंडा इदाव एलिमेंटू टॅग तेंग लेपताम ते चिन्ह तयारा सॉरी टॅग तयारा ते मारी इनंगी बेसिक जे एलिमेंटू अंडाव अदा मी जे HTML आणि इद HTML लोपाल इंदिंग पेना बेसिक एलिमेंटू अंडाव अद म्हणजे हेड आणि बॉडी ठीक अंडा यानी इद बॉडी आणि हेड जे एलिमेंटूल नाही टॅग बेनापेंगसाठी तान काय लागदा लेस दॅन आणि ग्रेटर दॅन इदाव चिन्ह लेंग लेपिंग लागदा आणि less than forward slash एलिमेंटने पेर आणि ग्रेटर दॅन इदाव चिन्ह लेंग ಏನು लेपताम ती दोकोत टॅग तयार येतील आणि बॉडी टॅग बेनापिंगसाठी बॉडी एलिमेंट ठीक अंडा body element less than body element greater than आणि पुन्हा less than forward slash एलिमेंटने पेर आणि ग्रेटर दॅन इदाव चिन्ह बेनाते ते इदाव चिन्ह यूज करताना इदाव टॅगुल बेनापताम इनांग HTML language तेंग सिवडंडा ठीक अंडा इदाव एलिमेंटूल टॅगने स्वरूपात लेपताम ते इद जे HTML अंडा इद जे पहिला HTML अंडा इदून टॅगने सुरुवात येणार आणि इद जे अंडा इद less than forward slash एलिमेंटने पेर आणि ग्रेटर दॅन इदून टॅगनेत एंडिंग येणार बेंद येणार म्हणजे इद टॅग चालू येतील आणि इद टॅग बेंद येतील ते इद जे HTML लोपाल जे हिंदिंग टॅग उलंडा ಅದು हेड टॅग आणि इद बॉडी टॅग ते इद हेड टॅग ताने कामतंडा इद हेड टॅग इद जे पेज अंडा इद जे HTML page अंडा महा रिविजन इद पेज बद्दल माहिती सिया गिदने ताने टाइटल अंडा इदून ಏನು ಬೆನ್ನಾಪ್ತೇನ್ ठीक अंडा ಎತ್ತೆ ವಸ್ತ ಬೆನ್ನಾಲ್ತೇನ್ ಇನ್ನಂಗೆ ಸಬ್ जे इन्फॉर्मेशन अंडा इद जे माहिती अंडा इद head tag provide का ಏರು ಬ್ರೌಸರು आणि इद बॉडी टॅगने ताने उपयोग अंडा इद जे बॉडी टॅग अंडा इद बॉडी टॅग यूजरुंग जे इडिपकದಂಡ यूजरुंग जे कणकदा इमे वेबसाइटुंग भेट सिदते आज जे कंटेंट आज सब इद बॉडी टॅग लोपल ताकदा ठीक अंडा जर। ते ಹಿಜ್ಜೆ ಟ್ಯಾಗುಲಂಡ ಇದ ಟ್ಯಾಗುಲೆ ನಡುಮ್ತ್ ಇದಾವ್ ಟ್ಯಾಗುಲೆ ನಡುಮ್ತೆಂಗ್ ಇಮು ಇಮೇಜ್ जे ಕಂಟೆಂಟ್ ಅದರ ಲೇಪಿಂಗ್ लागला। ठीक है, इद्दिन HTML ने बेसिक स्ट्रक्चर। ठीक है, जर is page जर इमु टायटल्स यका टाकतीन ते इदुंगसाठी ओको नवीन टॅग अंडा आज म्हणजे टायटल टॅग। तर टायटल टॅग बनवण्यासाठी टायटल एलिमेंट आणि इथून लेस दॅन ते चिन्ह, लेस दॅन चिन्ह मारे टायटल इद एलिमेंट। ठीक आहे ना, टायटल इद एलिमेंट आणि ग्रेटर दॅन चिन्ह आणि लेस दॅन चिन्ह आणि फॉरवर्ड स्लॅश आणि एलिमेंटने पेर टायटल आणि ग्रेटर दॅन चिन्ह आणि इदने जे चालू आंडा टॅग आणि जे टॅग बेंद आंडा ಇದನ್ನೇ ನಡುಮ್ತೆ नेडुम जे टेक्स्ट जे टायटल लेपकदांडा अदनेन लेपतो। जसं इत पेजू नान टायटल अंडा महा रिविजन। ठीक आहे ना, महा रिविजन आणि सेव काढा, सेव आणि इदनी जर रन करता। ठीक आहे, दी इदे दी रन ते तानेदना कणकांडदा तो तांगी एडुंग जरी पेज ते तानेदना कणका कदांडा किंवा डिस्प्ले कदांडा ते राख इडी पकडांडा ते राख ते नेडू तान ककन लगा इत बॉडी टैग लोपल लेपंग लगदा। ಈಗಂಡ ಇದ್ದಿನ ಬಾಡಿ ಟ್ಯಾಗ್ನೆ ಶುರುವಾತ್ आणि इत बॉडी टॅग बेन ते इदुंग नाडुम तेंग जे काही कंटेंट एनुंग ले इडी पकडांडा अदा वित्तीन लेपिंग लागदा। जसं की आणि तीन जस्ट आन हॅलो हॅलो यांना लेपतान आणि इथून सेव्ह करतान, सेव्ह आणि इथून जर रन करतान तोलूर इंडी इच पेज तीन तान हॅलो इथीन उमटील तीन डिस्प्ले दिन। ठीक आहे ना, जर नीर बॉडी टॅग लोपाल ताने दिले दत्तीर ते ताने सुद्धा जे आज पेज ते इथं डिस्प्ले इद्दा। ठीक आहे ना, इद्दंडा HTML ने बेसिक स्ट्रक्चर। ठीक आहे ना, तो ते नेड H1 H2 H3 H4 H5 H6 इदाव ट्यागुलेंड ओलतांडो। ठीक आहे ना, ते इद H1 टॅगने ताने उपयोग आणला। इद H1 H2 H3 H4 H5 आणि H6 इदाव टॅगुल जांडाव इदाव हेडिंग सीइंगसाठी इदाव टॅगुले उपयोग कर। जसं की इतीन जर हेडिंग 1 हेडिंग 1 यांना लेपताना आणि दोन सेव्ह करता तुलूर वत्ती H2 यांना लेपताना इतीन H2 आणि इतीन हेडिंग 2 करता सेव्ह करता रन करता तर पहिलेचा जे हेडिंग अंडा अजूनपेक्षा सिन्नम वत्ती। आणि जर H3 सुमतान त्यांना हेडिंग टेक्स्ट लेपना कंट्रोल एस करते दोन सेव्ह करता कीबोर्ड ते शॉर्टकट की अंडा control S save करण्यासाठी। ठीक अंडा ते अजून पहिले तर जे अंडा H2 heading 2 इथूनपेक्षा H3 सिन्नम अंडा। H4 heading 4 H3 पेक्षा H4 कमी अंडा सिन्नम अंडा। H5 ठीक अंडा हेडिंग 5 control S run. ठीक अंडा तोलू हे जे H5 अंडा अद H4 पेक्षा सिन्नम अंडा आणि H4 अंडा अद H3 पेक्षा सिन्नम अंडा आणि H2 अंडा एद H1 पेक्षा सिन्नम अंडा। ठीक इंडी फक्त ओको H6 ಇದಾವ್ ಜೆ ಅಂಡಾವ್ ಟ್ಯಾಗುಲ್ ಇದಾವ್ ಟ್ಯಾಗುಲ್ हेडिंग सीइंगसाठी ने उपयोग HTML language ते कार। इंडी हेडिंग 6 जर लेपता H6 इतिनान हेडिंग 6 लेप अंडा कंट्रोल एस कतना रन करना। ठीक अंडा H1 H2 H3 H4 H6 H6 sebelum पेक्षा सिन्नम हेडिंग अंडा। ठीक अंडा इंडी जरा इतिन H7 कत्तान तोते ये ट्यागी तोते मारी तान देदा ओलेगा चुकीला चुकीला ते कार पर मास रन। ठीक अंडा देतीन मॅच अंडा तो तांगी इत नर नी जर इथून बाहेर नाही लेपते हेडिंग 7। ठीक अंडा टॅगुलिंग लेपतो होते direct body tag लोपली लेपते बरोबर ना सेम सेम वाटते वादा अंडा कितो म्हणजे इ टॅग इथं होते H7। ठीक आहे ना H7 इद टॅग इथं होते फक्त H1 ते H6 एंती इदाव हेडिंग टॅगुल अंडा इदून बाहेर जर निर्लेपतीर H6 H8 इदाव इदाव तो होते ती नॉर्मल टेक्स्ट लांग सुमदा। ठीक अंडा इदाव एंड हेडिंग टॅगुल एंड ओलतांडू बरोबर अंडा इद हेडिंग टॅग नंतर तान दोलतांडू and paragraph tag जे पी tag अंडा। ठीक अंडा इमे पेज तेंग जे इन्फॉर्मेशन सी अंडा तिरेरा इमे वेबसाइट तेंग जे इन्फॉर्मेशन इतिन इन्फॉर्मेशन ने पेज उल तकदा अत पेज तेंग अनेक पॅरेग्राफ उल तकदा त्याला पॅरेग्राफ उल सीएंगसाठी इद पी टॅग ने उपयोग कार अडत ना ఏంటి ते ताने पॅसेज लेपक तकतीन ते ना ఒక్కొక్క मुद्दा येदिन ते विंडो मुद्द्यांसाठी ಏನು ಪ್ಯಾರಾಗ್ರಾಫ್ಸ್ ಇತ್ನ ಲೇಪತುಂ ಅನಂಗಿ ವೆಬ್ಸೈಟ್ನ ಎದ್ನ ಕಂಟೆಂಟ್ ಬದಲ್ ನೀ ಲೇಪಂಡತೀರ್ ಅದನ್ನ ಡಿಸ್ಕ್ರಿಪ್ಷನ್ ತೆಂಗ್ ಇವು ಪ್ಯಾರಾಗ್ರಾಫ್ಸ್ ಯಕ भाग पडदा गेस पडदा आपण नीर इत पी टॅग ने उपयोग करतीर। ठीक है ना इदेन पैराग्राफ टैग। ठीक है ना paragraph tag P इद एलिमेंट अदुन टैग ने स्वरूप लेप्ताम ते अदुन सदी टैग इति। ठीक है ना ಇದನ್ನ ರನ್ ಕತ್ತೋಲಿಂಗ ಒತ್ತಿ ಪ್ಯಾರಾಗ್ರಾಫ್ ಟ್ಯಾಗ್ ಪೆನ ತಾನೇ ದೋಲ್ತಾಂಡು main B tag ಇಜ್ಜೆ B tag ಅಂಡ ಇದನ್ನ ಬೋಲ್ಡ್ ಟ್ಯಾಗ್ ಏನಾರ ತಿತ್ತ ಅಂದಂಡ ನಾರ್ಮಲ್ ಜೆ text ಅಂಡ ಅದನ್ನ ಇದು ಬೋಲ್ಡ್ ಕಾ ಒಲ್ಲೂರು ಮಿಜಿತಾ ಅಂದ ಒಲ್ಲೂರು ಇತ್ತಿ ನಾನು ಬೋಲ್ಡ್ ಟ್ಯಾಗ್ ಏನ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಲೇಪ್ ಅಂಡ ಕಂಟ್ರೋಲ್ ಎಸ್ ಕತ್ನ ರನ್ ಕತ್ತ ತೊಲ್ಲೂರು इज्जे पैराग्राफ टैग लेपडंडा it text आणि bold tag it text ताने फरक अंडा जे पैराग्राफ टैग इज्जे टेक्स्ट अंडा ಅದು ನಾರ್ಮಲ್ ಒತ್ತಿ आणि बोल्ड टैग ಇದು ಚುಟೆ ಹೈಲೈಟ್ ಇದ್ದಿ ಇದನ್ನ ಇದ್ದಿ फरक अंडा ते इज्जे बोल्ड टैग ने इंतोद वापरंडा टेक्स्टुल बोल्ड करण्यासाठी पेन एट टॅग बोलतांडो N italic tag italic टॅगसाठी N I tag लिपतांडू आणि इतिना टेक्स्ट लिपंडात इटॅलिक टॅग। ठीक आहे ना इटॅलिक टॅग तोलूर इदेंटो दुमटीला ಅಂಡ ಈ जे बाकीचं जे एन लेपतांडू ताने टेक्स्ट टूल ಅದೊಂದು ಉಚುಟೆ ತಿರ್ಕೋಸ್ ಪ್ರಿಂಟ್ ಎದ್ದಿ ಇದನ್ನ ಇಟಾಲಿಕ್ ಟ್ಯಾಗ್ನ ಉಪಯೋಗ। इमू जर कोटेशन चिन्ह शिकल सी एका वांडावेरा जसं काही आणि तीन कोद टेक्स्ट म्हणतात HTML it टेक्स्टून जर कोटेशन चिन्ह सी एका वांडावेरा त्याने क्यू टॅगने वापर काढले क्यू टॅग। ठीक आहे ना इत क्यू टॅग लोपाल जर HTML लेपतील ते ಇದು HTML it text ಬೋತಾಲ್ ತಾನ್ವದ quotation mark तोलो अंडा ಇದು HTML पहिला जो HTML अंडा अतिन कोटेशन चिन्ह वत्ते आणि दुसरा अंडा अजून वर येते तांग ते अजून ने नॉर्मल टेक्स्ट लेपतांडो वर्ड लेपताम अत्यंत कोटेशन सीत होते। ఇది కొటేషన్ ట్యాగ్ని ఉపయోగండి. ఇక్కడ ఇది ప్రీ ఫॉर्मेटेड टॅगने ताने उपयोगांडी तेवलो. एंड जर नॉर्मली टेक्स्ट लिपता जसे तिना लिपंडात I am a boy चिकंडा normally ఒక टेक्स्ट लिपता आणि रन करता तान दिद्दा ఒక్కొక్క normally I am a boy एना इद्दको वाक्यात ती प्रिंट येद्दा. गिनी इत्तीन जर आन I am a boy नंतर नंग स्पेस सी यांडा ठीक आहे ना, स्पेस सी तान कंट्रोल एस करता आणि रन करता ते आतीन स्पेस वांडा तो आणि तीन ते स्पेस सी तानाल किनी इत्तीन स्पेस डिस्प्ले आणा तो. जर इमुंग एनांगतात दानांग प्रिंट येतात पाहिजे इनांग जर वाटीला देरा आणि इंटो दी इमुंग आतीन डिस्प्ले का दाना देरा ಈ ಸ್ಪೇಸ್ನೇ ಕಾಣತಿತ್ತದ ಪಾಜಿ ತಿ ನೇರ್ ಇದು ವಾಕ್ಯ ನೇರ್ pre formatted text इद टॅग लोपाल लेपूर म्हणजे इमु इज्जे स्पेस ಅಂಡ ಅದಿಂಟೊತ್ತ ದಂಟುದಿ ಅತ್ತಿ ಉಂಟಿಲ್ದ ಪ್ರೀ ಟ್ಯಾಗ್ लोपाल इद वाक्यन लेपूर. इमुंग जर एंटोतो दंटो दी डिस्प्ले इतत पाहिजे अंटो वाटलं जाते राखते pre formatted tag लोपाल it टेक्सून लेपो. ठीक आहे, इथे स्पेस येणार आपण तद्गो आपण स्पेस उमटेल येते इंडी स्पेस उमटेल दा ते स्पेस ते इत दंडा pre formatted text टॅगने उपयोग. ठीक आहे ना. तेवलूर इदाव जे टॅग अंडाव इदाव बोल्ड आणि इटॅलिक अंडा इदाव टॅग ओलूर इदाव इनलाइन टॅग अंडाव आणि इदाव जे H1 आणि H2 अंडाव इदाव ताना अंडा ब्लॉक एलिमेंट अंडा ते block element inline ताने ओलूर the block element जर लेपता मेंड ते automatically next line कोसा जिथे H1 अंडा घेतो इदो H1 अंडा ಅದಕ್ಕೆ ಮುತ್ತೆ ದಂಡ H2 ते H1 ಎದ್ದಿನ ते ऑटोमॅटिकली इत्ता जागान सासे सिया आणि H2 जे मुत्ता टॅग अंडा अजून नेक्स्ट लाईन ते प्रिंट का जसं केलं H1 tag एद्दी H1 tag एद्दीन ते इत्ते जागान सासे सीतीन आणि H2 नु नेक्स्ट लाईन ते नेक्स्ट ओळी ते प्रिंट करते. किनी आधी इत बाबतीत तो ते bold tag italic tag आणि कोटेशन टॅग तांग इदाव जे टॅग अंडाव H1 ते H6 इदाव बोल्ड tag अंडाव आणि sorry block tag अंडाव आणि इदाव इनलाइन टॅग अंडाव. इनलाइन टॅग ಎಂಟೋದ್ ವಾಕ್ಯನೆ ಫ್ಲೋ ಅಂಡ ಅದು ಫ್ಲೋ ಪೋದೆ ಯಾನ आणि जे इदाव ब्लॉक एलिमेंट अंडा इदाव नेक्स्ट लाइन तेंग कोसाव जसं काय H1 इद तांदंडा ब्लॉक एलिमेंट अंडा ते इद प्रिंट करते ते जागा सास्या आणि नेक्स्ट लाइन जे टॅग वांडा किंवा टेक्स्ट वांडा अजून प्रिंट का. आणि इत पी टॅग नाही अंडा पॅराग्राफ टॅग आणि ते पॅराग्राफ टॅग येतील ते इथे लाईन साईज येतील आणि अजून मुत्त जे वाक्य वांडा टॅग वांडा अजून नेक्स्ट लाईन ते प्रिंट करते. गिनी बोल्ड इटॅलिक आणि कोटेशन टॅगुल अनांग कत्तो होते तांगी इदाव इनलाइन टॅगुल अंडा. ठीक अंडा इनलाइन टॅगुल अंडा ते इदाव इत्तीन जर इमुंग स्पेस पाहिजे अंडा दे राख इनलाइन टॅगुलिंग नेक्स्ट लाइन तें सेराका दंड दे राख ती नको टॅग लेपूर BR tag इद BR tag ताने का अद लाइन जी अंडा इद जे लाइन चालू अंडा इद लाइन इद जे लाइन चालू अंडा इद लाइन ब्रेक का बोलो बोल्ड टॅग नंतर जे इटॅलिक टॅग इद लेपूर अंडा अजून नेक्स्ट लाइन तें कोलदा अंडा बोल्ड टॅग नंतर इटॅलिक टॅग अंडा अजून नेक्स्ट लाइन तें कोसती. जर BR टॅगून एंड जर पुसता इत्ताल कोडिपता ते पेना अद तांदेद्दा बी टॅग जे बोल्ड टॅग लेपूर अंडा अजून मोती इटॅलिक टॅग वद्दा ते इद जे अंडा BR tag नेत इद उपयोग अंडा की लाइन ब्रेक का जे ओढ चालू अंडा जे लाइन चालू अंडा अजून ताने का ब्रेक का. ಇದಂಡ ಬಿಆರ್ ಟ್ಯಾಗ್‌ನ ಉಪಯೋಗ. ಅಂಡ ಇದು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಅಂಡ ಅದು ಮುಂಜೆ HR. ಇದು HR tag ತಂದಂಡ ಬಾ, ಇದು J HR tag ಅಂಡ ಇದು ಹೊರಿಜೆಂಟಲ್ ಒಕ್ಕೋತ್ ಲೈನ್ ಡ್ರಾ का तोलो. ಇದು H6 tag नंतर जे हेडिंग 6 is text नंतर आणि तीन HR tag लेपतान आणि रन करतान तोलो. तिने रेशवत्ती, इज्जे रेशवत्ती, ಇದು ತಂಗ್ ರೇಷ್ ಒತ್ತಿ, ಇದು ರೇಷ್ HR tag ಮುಡೆ ಒತ್ತಿ. ठीक अंडा पेन ताने दोलतांडो main underline tag. ಇಜ್ಜೆ underline tag ಅಂಡ ಇದನ್ನ ಒಕ್ಕೋ ಇನ್ಲೈನ್ ಟ್ಯಾಗ್ ಅಂಡ. ಇನ್ಲೈನ್ ಟ್ಯಾಗ್ म्हणजे ताने ಇದು इनलाइन टॅग नंतर next line automatic वात होते. ठीक अंडा block element automatic वा. जसं काही इज्जे you tag अंडा. ठीक अंडा ಇದನ್ನೇ ತಾನೇ ಉಪಯೋಗ ಅದ್ದೋಲಿಂಗ you tag. ठीक अंडा you tag Teng इज्जे boy अंडा किंवा इद you tag ನಾನು इत्ती लेपत होते ब्लॉक एलिमेंट लोपल लेपत. ठीक अंडा इज्जे H6 अंडा, इज H6 लोपाल आणि you tag लेपंडात आणि इद you ಟ್ಯಾಗುನ್ आणि ಇದು ಹೆಡಿಂಗ್ 6 ಇದು ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಅಂಡ ಇದನ್ನು ಅಪ್ಲೈ ಕಾಂಡ. ठीक ಅಂಡ ಇದು you tag ನೆತ್ start ಇದ್ದಿ, ಇದು you tag ಬೆಂದಿದ್ದಿ ತೋಲು. ಇದು ಹೆಡಿಂಗ್ 6 ಇದು ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಅಂಡ ಅದೊಂದು ತಟ್ಟು ಒಕ್ಕೋದ್ ಅಂಡರ್ಲೈನ್ ಬಂದ. ठीक ಅಂಡ ಒತ್ತಿ ಅಂಡರ್ಲೈನ್. ठीक ಅಂಡ ಅಂಡರ್ಲೈನ್ ಒತ್ತಿ ಇದ್ದಂಡ you tag ನೆತ್ ಉಪಯೋಗ ಅಂಡರ್ಲೈನ್ ಟ್ಯಾಗ್ ನೆತ್. ठीक ಅಂಡ ಇಂಡಿ mark tag, mark tag तांदंड ओलो एणुक जर यज्ञ शब्द इंपॉर्टंट वाटेल तीन तेन तान का तू अद्द शब्दन हाईलाइट का तू त्यानंग इद मार्क ट्याग जे शब्द नीर इद मार्क ट्याग लोपल लेबदत्तीर अद शब्द तांदिद्ದ हाईलाइट इद्ದ. ठीक है ना mark tag run कांಡ ಅಂಡ ಹೆಡಿಂಗ್ 4 ಇದ್ದ ಹೈಲೈಟ್ ಇದ್ದೀನಿ. ठीक ಅಂಡ ಪೆನ ಇಂಟು the ಒಕ್ಕೊತ್ strong tag ಅನ್ನ ಅಂಡ strong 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 ಇದು ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಟ್ಯಾಗ್ ಲೋಪರ್ जे काही लेबदत्तीर ಅದು ವರ್ಡ್ ಅದು ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಅದು ವಾಕ್ಯ. ठीक ಅಂಡ ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ತಾಂದಿದ್ದ ಇದನ್ನ ಹೈಲೈಟ್ ಇದ್ದ ಅಂಡ H3. ठीक है पेना ఏదో ట్యాగులు వోల్తాండు మే ఎస్ ట్యాగ్. ठीक అండ ఎస్ ట్యాగ్ వోల్తాండు చలో. ఇజ్జే ఎస్ ట్యాగ్ అండ, is S tag अंडा एस टॅग लोपाल जे काही लेबदतो जसं काही इंदगान लेपतान आणि रन करतान तितान दिद्दी इज्जे स्ट्राइक 2 ಏನ लेपतान ಅದನ್ನ ಪೋದಿ ಒಕ್ಕೋದ್ ರೇಷ್ ಒತ್ತಿ म्हणजे खोडिप्तलांग ಎದ್ದಿ ಅಂಡ ಅನಂಗಿ ಪೆನ ಇತ್ತೀನಿ ಡೆಲ್ ಟ್ಯಾಗ್ ಅಂಡ डिलीट अंडा आणि इदाव ना जे एस टॅग लेपताम त्यात तीन जे अजून मुद जे लेपताम डेल टॅग त्यात तीन नेक्स्ट लाईन वारेंग लागणे गिन वात्त होते तांग तांग इद इनलाईन एलिमेंट अंडा अंडा घेतो inline element next line तीन कसत होते अजून मुतवारा का टॅगून. ठीक अंडा इथे दिन डेल टॅग code WBR ಈ ಟ್ಯಾಗುನು ಹೋಲ್ತಾಂಡು ಮೇನ್ WBR. तेना जर पेज तेंग निंडुंग इमेज ID पका दांडा देरा तेने तार कातु इमेज img ಇದು ಟ್ಯಾಗ್ನೆ ಉಪಯೋಗ ಕಾತು. ಇಜೆ img tag ಲೇಪ್ತಾ ತಾನೆ ದೇನಾ ಗಿ ಬ್ರೌಸರಿಂಗ್ ಇಡ್ಡಾಕಿ ನೀರ್ ಇದ್ ಜಾಗ ತೆಂಗ್ ನೀರ್ ಇಮೇಜ್ ಇಡಿಪುರ್. ठीक अंडा इद नान इंडियन रन कत्ता ते वत्ती नेत्तिन इमेज तो तांगी इज्जे इमेज जे टैग अंडा is tag ಒಕ್ಕೊತ್ compulsory ॲट्रिब्यूटने गरज अंडा. ते ॲट्रिब्यूट म्हणजे ताने ते इद ॲट्रिब्यूट म्हणजे इद ॲट्रिब्यूट तान देना इद टॅग बद्दल इद टॅग बद्दल जास्तीत माहिती प्रोवाइड का, जसं की इद इमेज. ठीक आहे ना, इद इमेज टॅग तान देना की तीन बा new image display का इन एद इमेज एत्ता इमेज इदने बद्दल ताना शिवणार तो तिथून अधिक क्लिअर काकिंगसाठी इथून अधिक स्पष्ट काकिंगसाठी ॲट्रिब्यूटने गरज अंडा. ठीक अंडा आणि प्रत्येक जे टॅग अंडा अजून ॲट्रिब्यूट अंडा ते आज ॲट्रिब्यूट तर सीताम ते is J tag ते ॲट्रिब्यूट सीताम अजून जास्तीत स्पष्ट का क्लिअर का. ठीक अंडा, जसं की is J image tag अंडा इदेनागी इमेज डिस्प्ले का गिन हेद इमेज अदुंगसाठी SRC इद ॲट्रिब्यूट अंडा इद ॲट्रिब्यूट तांदेना कि बा इद इमेज. ठीक अंडा इद इमेज यानी इद इमेज म्हणजे येताल इद जे SRC जे ॲट्रिब्यूट अंडा इद इमेज ने ॲड्रेस सुम्मा. ठीक अंडा कि बा एत्तीन इमेज अंडा अद इमेजून निवित्ती डिस्प्ले का इद SRC जे अंडा इत्ताने का इमेज ने ॲड्रेस सुम्मा. ठीक अंडा ते नीर is J folder अंडा मा revision is Maa revision folder ते एत्तीन बा is image save अंडा आद इमेज ने जित्तीन ॲड्रेस सेव लागदा. ठीक अंडा त्या नक्कोद इत्तीन मा revision is J folder अंडा SD card ते अत्तीन नक्कोद इमेज फोल्डर ಏನ ಕತ್ತಾನ್ ಅದು ಇಮೇಜ್ ಫೋಲ್ಡರ್ ತೆಂಗ್ ಒಕ್ಕೋದ್ logo.jpg ಏನ ಒಕ್ಕೋದ್ ಇಮೇಜ್ ಫೈಲ್ ಅಂಡ. ठीक अंडा logo.jpg ಏನ ಇಮೇಜ್ ಫೈಲ್ ಅಂಡ ಇದ್ದಿ ಇಮೇಜ್ ಫೈಲುನ್ ಅನುಂಗ್ ಅದ್ ವೆಬ್ಸೈಟ್ ತೆಂಗ್ ಅದು ವೆಬ್ ಪೇಜ್ ತೆಂಗ್ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಕಕ್ಕದಂಡ. ಇಂಡಿ ಎತ್ತಿನ ವಾಣದ ಇಮೇಜ್ ತೋ ते इद इमेज जे टॅग अंडा ಇದು ಕಂಪಲ್ಸರಿ SRC पेरतात तांदंडा ॲट्रिब्यूटने गेरेज अंडा आणि ॲट्रिब्यूट तानिका जे ನೇಡುಂಗ್ ಇಮೇಜ್ ಇಡಿಪಕದಂಡ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಕಕ್ಕದಂಡ ಅದನ್ನೇ ಅಡ್ರೆಸ್ ಸುಮ್ಮ. ठीक अंडा ते ಇಜ್ಜೆ ಇಮೇಜ್ ಇಡ್ಡಂಡತು ಇತ್ತಿ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಕಾಂಡತು ಅದ್ ಇಮೇಜ್ ಎತ್ತಿನಂಡ ಅದ್ ಇಮೇಜ್ ಎತ್ತಿನಂಡ ಇಜ್ಜೆ ಇಮೇಜ್ ಅಂಡ ಇದ್ದು SD card ತೆಂಗ್ ಮಹಾ ರಿವಿಜನ್ ಎನ್ನ ಫೋಲ್ಡರ್ ಅಂಡ ಇದು ಫೋಲ್ಡರ್ ತೆಂಗ್ ಒಕ್ಕೋದ್ ಇಮೇಜ್ ಫೋಲ್ಡರ್ ಅಂಡ ಅದ್ ಇಮೇಜ್ ಫೋಲ್ಡರ್ ತೆಂಗ್ ಒಕ್ಕೋದ್ ಇಮೇಜ್ ಅಂಡ ಇದ್ದಿ ಇಮೇಜ್ ಅತ್ತಿನ್ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಕಾಣತು. ठीक अंडा ते मारी इत्ती ನನಗೆ ಸಿಎ लागदा तांदंडा इमेज एನ್ನ फोल्डर अंडा आणि इद फॉरवर्ड स्लॅश आणि इद्दे फॉरवर्ड स्लॅश म्हणजे फोल्डर तेंग अंडा. ठीक अंडा आणि logo.jpg इनंगी पेर अंडना इज्जे अंडा इद्दे दिन इमेज ने पेर आणि .jpg इद्दे दिन इमेज ने प्रकार जे प्रकार तकदा अद्दी प्रकार सीओ नाही ते आज डिस्प्ले राखतो होते. ठीक अंडा इदून Indian control S कत्तान आणि इंडी रन काढा. ठीक है इदिंटी रन यदि तुलूर इद्दी इमेज यदि डिस्प्ले इदिन इद्दी इमेज यदि डिस्प्ले इद पेज थिंग इद इमेज डिस्प्ले इद्दिन. ठीक अंडा बाय डिफॉल्ट जे अदने जे वैल्यू अंडा अद वैल्यू सुमतना by default value सुमतीन म्हणजे अदने जे विड्थ अंडा हाइट अंडा अत्ते अद वत्ती जर इमुंग इद्द इमेज ने विड्थ हाइट केमी कक्का दे राख ते विड्थ आणि height the property शिकुल नीर लेपूर. वीड जर आणि तीन फक्त ठीक आहे ना 50 लेपता, ठीक आहे, लांबी रुंदी, ठीक आहे ना। आणि हाईट म्हणजे लांबी 50 सीता तांदेद्दा इज्जे इमेज अंडा अदने जे लांबी आणि रुंदी 50 सुमदा तोलो, ठीक आहे ना। इज्जे दिन विड्थ 50 आणि लांबी दिन 50 ते इथे डिस्प्ले द्दा। इनांग इद विड्थ आणि हाईट इदा ॲट्रिब्यूटने वापर करताना नीर इद इमेजने हाईट लेंथ म्हणजे विड्थ आणि हाईट कमी जास्त काके शिकले ते। इथे जर आन 100 कात्तान, ठीक आहे ना, 100 कात्तान ते 100 विड्थ सुमदा आणि 100 हाईट सुमदा, ठीक आहे ना। त्यात ते इमेज डिस्प्ले द्दा। इमेज सुद्धा तांदांडा ओको इनलाइन एलिमेंट अंडा तोलूर इमेज मुद जर जे आन लेपता समजलो इमेज मुद जर आन एकदा टॅग लेपता त्यातून नेक्स्ट लाईन ते कोसिंग लागणे जसं आणि तीन हॅलो लेपता। ठीक आहे, हॅलो लेपतान आणि रिदन रन करता तिथं अंडा अंडा इमेज नंतरही हॅलो प्रिंट अंडा ते इमेज इदक्को इनलाइन एलिमेंट अंडा अंडा ना, ठीक अंडा इथे दिन इमेज ते जर समजलो जर आणि तीन जर इमेजने एक्सटेन्शन चुकीपता तिथं देदा अत्यंत इमेज वर होते जिने नेड एत्ते जागा सीता मधने भीड़ हाईट अत्ते जागा वत्ती आणि इदक्को चिन्ह वत्तीन हे चिन्हने अर्थ म्हणजे हे इमेज तो होते बा, ठीक आहे ना। जेरी इमेज तो होते ते कमीत कमी आज इमेजने पेरते डोर तदुंगसाठी इत्ती नको ALT पेरतात ॲट्रिब्यूट अंडा इत्ताने का इमेज जर इमेज लोड एरेतीन ते इत्तीन जे टेक्स्ट लेप दत्तीर, ठीक आहे ना, इत्तीन जे टेक्स्ट लेप दत्तीर आद्य टेक्स्ट आल उंटीलदा, ठीक आहे ना। कमीत कमी आद इमेज तरी वर येते गिनी आद इमेजने जाग येते इत्ताने टेक्स्ट वद्दा वत्तीन logo.jpg जिने इमुंग जर ती इमेज ही पाहिजे ना राख त्याने पेर बरोबर अचूक लेपूर म्हणजे आद इमेज आल उंटेलदा अंडा वत्ती वत्तीन इमेज ते ईद दंडा इमेज टॅगने उपयोग नंतर एंड बोलतांडू अँकर टॅग, ठीक आहे ना। इद जे अँकर टॅग अंडा इद अँकर टॅगने ताने उपयोग अंडा इद जे अँकर टॅग अंडा इद अँकर टॅग पेजुले लिंक उल्का, ठीक अंडा, पेजुले लिंक उल्का म्हणजे ओको पेज तानात वेंड ओको पेज ते ठेवलो इतीन अँकर टॅगने नोटेशन लेपतात आणि इतीन ओको टेक्स्ट लेपंडात, ठीक आहे ना, अनदर पेज ना, ठीक आहे, अनदर पेज ना को टेक्स्ट लेपता, ठीक आहे ना। इद अँकर टॅगने ताना पेजुले लिंक उल्का, ठीक आहे ना। ते इतीन अनदर पेज इथून जर क्लिक करतात ते तीन सांडातो ना तो, ठीक आहे ना। इतीन साधुते की ಇದು ಪೇಜುಲೆ ಲಿಂಕ್ ಉಲ್ಕ ಇದನ್ನೇ ಉಪಯೋಗ ಅಂಡ ತೆಗಿನಿ ಹೆದ್ ಪೇಜ್ನೆ ಲಿಂಕ್ ಹಾಕದಂಡ, ठीक अंडा। ಇದನ್ನೇ ಬದ್ದ ಮಾಹಿತಿ ಸಿಯಕಾದ ಇತ್ತಿನ ತಾನೇ ಇದನ್ನ ತೋತೆ ते ಎದ್ ಪೇಜುನ್ ಲಿಂಕ್ ಹಾಕದಂಡ ಇದನ್ನೇ माहिती पाहिजे ना ते ಇದನ್ನೇ क्लेरिफाय करण्यासाठी कोण ॲट्रिब्यूटने घ्यायचा जसं काही इथून इमेज टॅग थिंग SRC ना कोद ॲट्रिब्यूट अंडी इद आ टॅग बद्दल जास्तीत माहिती सीनी अधिक अजून क्लिअर करणे की एद इमेज बा ಅನಂಗಿ ಇಜ್ಜೆ ಆ್ಯಂಕರ್ ಟ್ಯಾಗ್ ಅಂಡ ಇದು ಆ್ಯಂಕರ್ ಟ್ಯಾಗ್ ಲೋಪಲ್ನ ಒಕ್ಕೋದು ಅಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ ಅಂಡ ಆ ದಿಡ್ಡಾಗಿ ಬಾ ಎದ್ पेजून से दून हे पेजून लिंक दून अदुंगसाठी इद अँकर टॅग लोपाल ఒక్కొద్ href పేర్तात ఒక్కొద్ అట్రిబ్యూట్ అండ आणि इद जे అట్రిబ్యూట్ అండ इद्दी అట్రిబ్యూट तानिका पेजने लोकेशन सुम्मा जसं काही image image tag ತಿಂಗೆ ಸರ್ಸಿ ಅಂಡಿನ ಅದೇ ನಂಗೆ ಇಮೇಜ್ನ ಲೊಕೇಶನ್ ಸುಮ್ಮನೆ ಅನ್ನಂಗಿ ಈ J href J ಇದ್ ಅಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ ಅಂಡ ಇದ್ ಏತ್ ಪೇಜುನ್ ಲಿಂಕ್ ಹಾಕದಂಡ ಬಾ ಏತ್ ಪೇಜ್ ತಿಂಗ್ ಸಿರಾಕದಂಡ ಅದನ್ನೇತ್ ಅಡ್ರೆಸ್ ಸುಮ್ಮ ठीक अंडा इंडिजरा आणि इथून रन करता ते नको ओलू अंडरलाईन वत्ती आणि ಇದನ್ನೇ ಕಲರ್ ಬ್ಲೂ जे काय ಅಂಡ ವಾಯ್ಲೆಟ್ ಅಂಡ ಅದು ವತ್ತಿ ಇತ್ತಿನ ಜರ ಕ್ಲಿಕ್ ಕತ್ತಂತ ದಿಂಡಿ వెండొక పేజ్ సెరింగ్ పాజే ಇನ್ನು ಏತ್ ಪೇಜು సెరింగ్ ಪಾಜೆ ಅದನ್ನೇ ತನ ఏండిత్తి పేజ్ లేపుతూ ಹೋತೆ ते ವರ್ಣ ತಿನ್ನಕೊ వెండొక పేజ్ तयार काकेंगा अनदर पेरतात न्यू फाईल आणि तिनान another.html ठीक अंडा ओके ओके कत्तान आणि तिनान ಅದು जे ಬೇಸಿಕ್ जे ತಾಂದಂಡ ಕೋಡ್ ಅಂಡ ಅದನ್ನ ಲೇಪಂಡ head head tag thing ಒಕ್ಕೋ title tag title title tag इथून टायटल शी आणतात अनादर ठीक आहे आणि इथं बॉडी टॅग लोपाल बॉडी टॅग ಇದು ಬಾಡಿ ಟ್ಯಾಗ್ ಲೋಪಾಲ್ ಒಕ್ಕೋದಾನ್ H1 tag ಸುಮ್ಮಂಡಾತ್ आणि H1 tag लोपाल इथून हेडिंग सी येणार अनादर पेज येणार आणि कंट्रोल एस कतना ಇದನ್ನ నుండి సేవ్ ಕಾಣ ಇದು ಮಾ ರಿವಿಜನ್ ತೆ ಇದು ಪೇಜ್ ಇದು ಸೇವ್ ठीक ಅಂಡ ते ओलूर ಮಹಾ ರಿವಿಜನ್ ಪೇಜ್ ತನಟ ಇರುಂಗ್ ಎತ್ತಿ ಸರಕದಂಡ ಅನದರ್ ಪೇಜು ते तान कद तुम्हें इद जे एंकर टैग अंडा अत्तिन href इद एट्रिब्यूट लोपाल जे पेजुंग सेरकदंडा अत पेज ने पेर लेबदतु ते पेजुंग सेरकदंडा another.html ते another.html नाती लेपिंग लागदा another.html इंडी जर इद जे महारिविजन.html इदून जर नीर इंडी रन कत्तीर अंडा इंडी जर इत्तीन नीर अनादर पेज थिंग इत्तीन जर इन क्लिक कत्तीर ते आ डायरेक्ट इमुंग another.html इद पेज उंग कोजदा ठीक अंडा आणि इद अनादर पेज तना इमुंग जर वापस वरका दंडा जरा अत्तिन्न मरी इमुंग इद जे महारिविजन पेज अंडा इदने लिंक सिंग लागदा ते अदुंगसाठी अँकर टॅगने उपयोग करून लागदा महा रिव्हिजन पेज अंडा घेतो आणि तीन ओक्कोत compulsory href attribute आणि तीन इद महा रिव्हिजन .html फेरने लिंक सिंग लागदा अंडा घेतो ते मारी इद मा रिव्हिजन पेज तनाट अनदर पेज आणि अनदर पेज तनाट मा रिव्हिजन अरे बापरे महा रिव्हिजन लिंक येतो तांग फाईलने पेर चुकली तिनेरा जसं फाईलने पेर अंडा अंटो दी महा revison आणि इत्तीन पेर सियंग लागदा महा हां అంటే ఇందంగండ स्पेलिंग चुकील तिकीतो स्पेलिंग चुकील तीन म्हणजे फाईलने पेर चुकील तीन मरा देंटो जातून ट्रॅक कद्दा इंडी बरोबर ती महारिव्हिजन पेज तनाट अनदर पेज आणि अनदर पेज तनाट महारिव्हिजन पेज इदंड अँकर टॅगने उपयोग इद अँकर टॅगून जे पेले नेट व्हिडिओ लोलतांडो स्पेशल स्पेशल असतील बरोबर मस्त डिटेल ಇದನ್ನೇ ಡಿಸ್ಕ್ರಿಪ್ಷನ್ ಇದನ್ನೇ ಮಾಹಿತಿ ಸಿಗುಡಂಡ ठीक अंडा इदिन अँकर टॅगने उपयोग। ठीक ಅಂಡ ತಿನೇಂಡ್ ಪೆನ ಇತ್ತಿನೇಂಡ್ ಓಲ್ತಂಡು ಮೊಕ್ಕು ಟ್ಯಾಗ್ ಅದು ಮೆಜೆ ಟೇಬಲ್. इस जे टेबल टॅग अंडा जी मतीन जे जे काही माहिती अंडा अद माहिती नीर टेबल फॉर्म तेंग एडिटिंगसाठी डिस्प्ले करण्यासाठी टेबल टॅगનો उपयोग करतो. इधर टेबल टॅग लोपाल टीआर टॅग, ठीक आहे ना. टीआर टॅग इद्द टॅगुल सीउडलंड ಈ ಟೇಬಲ್ ಟ್ಯಾಗುನು ಓಲೆಂಟೋ ಯೂಸ್ ಕಕ್ಕದೊಲು. जसं काही आ की बा अनु वर्गल संख्याले वर्गले अनु इति को चार्ट बेन पकदांडा अजून ನಾನು टेबल फॉर्म तिंग लेपते जरा. जसं काही ओलो 2 वर्ग 4, 2 क्यूब जे घन इथे 8 इनांग जरा नु ओको टेबल फॉर्म तिंग बेन पकदांडा त्याने ले जातो. चलो एंडिंग रोल पाहिजे म्हणजे एंडिंग संख्येला तान लेपांडा अजूनसाठी TR tag अंडा, ठीक अंडा. TR tag म्हणजे table row ending row शिकूलांडा वा, ठीक अंडा. आणि 1 ते 5 हे संख्येने तान स्क्वेअर आणि क्यूब इथने चान चार्ट बेन पांडा, ठीक अंडा. 1 ते 5 उंगेन, ठीक अंडा. ते जे हेडिंग सीइंगसाठी इथं टेबल डेटानं जे डेटा जे बेन पडतो ಅದನ್ನೇ हेडिंग सीइंगसाठी TH इद्द तांदे टॅगने उपयोग आहे. इथून जरा लेपंडात नंबर, ठीक आहे ना, नंबर, ठीक आहे ना, नंबर TH लोपाल आणि लेपंडात इत सब ओकोदी रो तेंग लेपंडात म्हणजे रो म्हणजे TR रो, ठीक आहे ना, नंबर. आणि तीन the नंबरने रिलेटेड स्क्वेअर म्हणजे वर्ग TH आणि इत्ती क्यूब तोಲು ದಿಂಡಿ ಅತ್ತಿನ ಉಂಟಿಲ್ ತಿಂತಿ ಮುಂಕೆಲ್ತಿದ್ದಕ್ಕೆ ದಿಂಡದ ಪ್ರಿಂಟ್ ಆಣ ಅಂಡ ಇದೆ ಟೇಬಲ್ ಅಂಡ ನಂबर स्क्वेअर आणि क्यूब अंडा. आणि इदने रिलेटेड जे डेटा लेपका दांडा देरा ते TR म्हणजे पेनको रो आणि अत्तीन डेटा लेपका दांडा देरा ते TD म्हणजे नंबर एद नंबरने तेन इथे 1 लेपांडात आणि 1 ने ताने स्क्वेअर अंडा ते TD लोपाल 1 वाद ना आणि 1 ने ताने क्यूब अंडा ते TD tag लोपाल 1, ठीक आहे ना. इदने सेव कतना रन कत्तीर ते मुंगात बरोबर केलं नंबर नंबर ताट नंबर वत्ती स्क्वेअर ताट स्क्वेअर वत्ती आणि क्यूब ताट क्यूब वत्ती अंडा. अनंगी आणि 5 संख्या ಎಂತ 1 ತನ 5 ತೆಲು ಇಂಡಿ ಆನ್ TR ಪೆನಕ ವೆಂಡೋ रो ते TD 2 2 ने वर्ग 4 ते TD 4 अंडा आणि 2 ने घन तांदा 2 ने घन TD tag लोपाल 2 ने घन 8 अंडा बेदून 4 4 2 8 इदिन 8 ओलूर आलू टिलती गेनंग होते ओलूर, ठीक आहे ना, 8 बरोबर ना. पेना 2 ने 3 इंडी TR पेनको रो TD इति 3 3 ने वर्ग तांदांडा TD लोपाल 9 आणि 3 ने घन TD tag लोपाल 27, ठीक आहे ना. 4 4 ने TR रो TD लोपाल 4 आणि 4 ने वर्ग तांदांडा 16 अंडत ना, 16 अंडत ना, 4 ने वर्ग 4 ने घन तांदांडा 64, 5 TR पिनको रो TR तेंगिंडी 5 नेत 5 TD 5 ने वर्ग 25 TD आणि 25 तो 5 5 25 125 आलं ना. 5 ने गण दांडा 125. तिथे दिन table data form तर जे डेटा अजून या डिस्प्ले करतो. अजूनसाठी हे टेबल टॅगने उपयोग कार. ठीक आहे ना. मग जर इथे डबल डबल पाहिजे लागते table border your border ॲट्रिब्यूटने जर वापर करते नाही टेबल टॅगने जे सुरुवात आणतात ती नीर जर बॉर्डर इत प्रॉपर्टी पास करते बॉर्डर ठीक आहे ना. एक लेप तेलो तीन मध्ये बॉर्डर वद्दा है ना. बॉर्डर चिकल वत्ती पेन दोलता domain list tool list टाइपचा determinant display करतात ते. त्यासाठी एक ऑर्डरेड लिस्ट टाइपचा डिटर्मिनंट बोलतांडो है ना घेतो. जे आयटम मुले जे वस्तुकुले जे इमुंग जे लिस्ट बिन बकनांडा अदा पेड नीर एल टॅग लोपल लेप नीर. ठीक आहे ना. इमुंग जर इथनं लिस्ट का करत टाकते समजेल की जसं. ठीक आहे ना. जसं की ताने लिस्ट बिन पण नीर ताने बिन पण तीर आणि नाही बिन पण तिरी लिस्ट कारण किंडी येतो तकतो होतो की ताने बिन आणि ते नंबर्स ले पण. ठीक आहे ना. नंबर्स आणि जर नंबर्सने लिस्ट पाहिजे ना जर तान कदा तान. ठीक आहे ना. एक नंबर ते ताने लिहितून 1 आणि ती स्पेस लागत दोनसाठी बी आर लेप जातो. ठीक आहे ना. 2 सीधातून डॉट सीधातून आणि TW 2 लेप जातून आणि 3 बी आर लेपिंग लागदा B R tag Singh लागदा तांगी आज नेक्स्ट लाईन ते येतात पाहिजे ब्रेक येतात पाहिजे आज लाईन. ठीक आहे ना. ते हे दिनांक वद्दा 1 2 येणार. ठीक आहे ना. किती हे देणं आहे ना मॅन्युअली सी येणार तो जरी मग ऑटोमॅटिकली इथं 1 2 इदेने वतत पाहिजे आणि इथं बी आर सी एकातनं काम पाहिजे तो जे राखते मारी आणि कदा तो ते डायरेक्ट इತ್ತಿन सी उडणार ना. ಇದು HTML language thing ಒಕ್ಕೋ tag C उडांडा. ಆ टॅग म्हणजे OL tag म्हणजे ऑर्डर्ड लिस्ट. मग जर email list बेन पडतील अजून जर 1 2 3 इदांग ऑटोमॅटिक वतात पाहिजे ना ते OL tag लेपूर ते जे आयटम मुले जे वस्तुकुले लिस्ट बेन पडतील आणि पेड याला टॅग लोपल लेप जसं की आणि ते 1 लेपता. ठीक आहे ना. 1 लेपताना रन करताना ते ओलूर म्हणजे ऑटोमॅटिकली ಅದು 1 ಹಂಡ ಅದನ್ನು ಮೂತ್ 1 आणि डॉट वत्ತೀನಿ ऑटोमॅटिक ತಾನೇ आणि लेपतो होते ಅಂಡ ಇದು 1 లోపల ಮೂತ್ ತಾನೇ ಲೇಪ್ತಾನ ತೋ ಅದು ಆಟೋಮೆಟಿಕ್ ವತ್ತೀನಿ ಇದ್ದಂಡ OL टॅगने उपयोग. इथून जर निमून दुसरा जर लेपतरी इत्ತೀನಿ इथून जर आणि 2 लेपता त्या ऑटोमॅटिक अजून मुतात 2 कोद्दा तांगी ಅದು लिस्ट दुसरा नंबर तर दे आयटम. ठीक आहे ना. आणि इथून जर एल कत्ना जर आणि तिसरा ताने तरी लेपण ಏನಾಗಿ ತಾನೇ खिचडी इत्ता तरी ಅದು तिसरा आयटम कन्सिडर करता अजून मुत 3 लेपदा ಅಂಡ तिथे 3 ಇದ್ದು OL tag आणि UL tag. इमुंग जर तानेद इमुंग जर ऑर्डर लिस्ट लागत होते की लिस्ट बेनप कదంಡ जरा ते मारी ಇದು UL tag unordered list tag. ठीक आहे ना. 3 1 LI tag TW 2 ಮತ್ತೆ ಗಿನಿತಿನ್ ತಾನು ಬಾಣತೋತೆ 1 2 3 ತಾಂಗೆ ಇದು ಅನ್ಆರ್ಡರ್ಡ್ ಲಿಸ್ಟ್ ಅಂಡ. इनंग टिपकेलो इदु डिस्क स्कैनर। ठीक अंडा ಇದನ್ನು ತಂದಿನ ಡಿಸ್ಕ್ ಸ್ಕ್ಯಾನರ್ ತಿದ್ದಂಡ ಲಿಸ್ಟ್ ಟ್ಯಾಗ್ನೆ ಉಪಯೋಗ तेंड पेन ताने दोलतंडो style attribute. Is style attribute तानी खानी इमुंग जे टैगुन डेकोरेशन ಕಕ್ಕದಂಡ ಜರ ते ಅಡ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಟ್ಯಾಗ್ लोपाल जे टॅग सुरुवातीने अजून लोपाल इद अट्रिब्यूट सीनियर आणि इद जे स्टाईल अट्रिब्यूट अंडी इदून तानकांनी प्रॉपर्टी सुमदी आणि आता प्रॉपर्टी करून व्हॅल्यूज येताम ते आड डेकोरेशन आड टॅगून अप्लाय येईन। जसं की ही जे H1 tag अंडा आणि H1 tag लोपाल heading 1 it text अंडा it टेक्स्टून जर अनु तान ककదండ बाय डिफॉल्ट इदने कलर तांदंडा it text ने कारी ठीक अंडा ब्लैक कलर अंडा इदून जर अनु लाल कलर सी एकదండ जर तान कदतून इदे H1 tag अंडा इत्ती नानొక్కదు అట్రిబ్యూట్స్ ఉందतून స్టైల్ పేర్తా ठीक अंडा स्टाईल पेरता ॲट्रिब्यूट बरोबर चिन्ह आणि डबल कोटेशन जर डबल कोटेशन ते आणि colour COLOR colour आणि कॉलन आणि कलरने पेर जसं की रेड आणि दिन इदे दिन ते सेमी कॉलन आणि कंट्रोल एस कतना सेव आणि इंजर इंडी रन कत्ताम ते इज्जे कारी कलर अंडिन अदिंडी लाल एदी अंडा ते इद स्टाईल ॲट्रिब्यूटने तांदंडी उपयोग अंडी बरोबर अंडा। जर इज्जे H1 tag लोपाल जे टेक्स्ट अंडा आद्य कलर तांदे दिन लाल दिन। जर इज्जे स्टाईल ॲट्रिब्यूट तेंग नीर ओकोतपेक्षा जास्ती प्रॉपर्टीची कुलना लेपेंग शिकलतीर ठीक अंडा। आणि जर दुसरा प्रॉपर्टी लेपक अंडा जर ते इज्जे सेमी कॉलन अंडा इदे दिन ते मग विंडो को प्रॉपर्टी लेपो जसं की आणि H1 टॅगून आणि बॅकग्राऊंड कलरची एखादा अंडा जर ते इत्ती नको प्रॉपर्टी अंडा बॅकग्राऊंड आहे ना ठीक आहे ना बॅकग्राऊंड COLOR colour इत colon background colour तान सीधा तुम पेर इंडी अत कलर ने पेर येलो आणि सेमी कॉलन ठीक आहे ना। कंट्रोल एस ते इंडी तांदिದ್ದೀನಿ ಅದನ್ನೇ J background colour ಇಂಡಿ ತನ್ನ ಒತ್ತಿ ಯೆಲ್ಲೋ ಒತ್ತಿ ಗಿನಿ ಇದನ್ನೇ J by default J weed ತಂಡ ಅದು 100% ಅಂಡ ठीक ಅಂಡ। ಇದು J H1 tag ಅಂಡ ಅದನ್ನೇ width by default ತಂದಂಡ 100% ಅಂಡ ಅದೊಂದು ಸಟ್ಟಿ ಇದೇ ತನ್ನ ತೀತೇನೇನು ಅದು J background colour ಅಂಡ ಅದು ಅಪ್ಲೈ ಇದ್ದಿ ಬರೋಬರ್ ಅಂಡ। ते ಇದ್ದಂಡ ಸ್ಟೈಲ್ ಅಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ನೇ उपयोग इद्दी स्टाईल अट्रिब्यूट ನೇಣ್ ಟ್ಯಾಗ್ ಗೋತ್ ಉಪಯೋಗ ಕತ್ತಂಡು ಅದೆಂಟೋ ಇದು ಹೆಡ್ ಟ್ಯಾಗ್ ಲೋಪಲ್ ಲೇಪ್ನ ठीक ಅಂಡ। ಇದು ಹೆಡ್ ಟ್ಯಾಗ್ ಲೋಪಲ್ ಲೇಪ್ನ ಇದು ಸ್ಟೈಲ್ ಅಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ನೇ ತಾನೆ ಕತ್ತಂಡು ಮೇನ್ ಟ್ಯಾಗ್ ಗೋತ್ ಉಪಯೋಗ ಕತ್ತಂಡು ಟ್ಯಾಗ್ ಎಂಟೋದು ಲೇಪತ್ತು STYLE ठीक अंडा STYLE आणि इद्दी टॅग गोत सिंटॅक्स दिन ಈ ಟ್ಯಾಗ್ನೇ ಶುರುವಾತ್ आणि ಟ್ಯಾಗ್ನೇ ಬೆನ್ ते अजून लोपाल कंटेंट लेपतो ठीक अंडा। ते नेडुंग जे एलिमेंटुंग नेडुंग इत प्रॉपर्टी अप्लाय कक्का ದಂಡ देरा जे प्रॉपर्टी चिकुल कलर आणि बॅकग्राऊंड कलर चिकुल येतात ना आज प्रॉपर्टीने पेर इथिन लेपदतीर जसं काही Indian H2 इद एलिमेंटून आणि प्रॉपर्टी चिकुल अप्लाय कक्का ದಂಡ कलर आणि बॅकग्राऊंड कलर ते इद H2 pair लेपदतीर आणि open curly brace आणि close curly brace इनांग लेपना इदावलिंग नडुम अदा प्रॉपर्टी चिकुल पेर लेपदतीर जसं की कलर सी एका ದಂಡ ते colour property colon आणि कलरने पेर इंडी इदून जरा green colour C अंडा ते तांदा H2 tag लोपाल जे टेक्स्ट अंडा ಅದನ್ನೇ ಟೆಕ್ಸ್ಟ್ನೇ ಕಲರ್ ಇತ್ತಾನೆ ವದ್ದ ಗ್ರೀನ್ ಕಲರ್ ವದ್ದ ಓಲೂರು। वत्ती h2 tag लोपाल जे टेक्स्ट अंडा ಅದನ್ನೇ ಕಲರ್ ತಾನು ವತ್ತಿ ಗ್ರೀನ್ ಕಲರ್. आणि जर इदू ನಾನು background colour apply ಕದಂಡದಿರ background colour apply ಕದಂಡದಿರ ते बॅक ಅದು श्यूर. जसं काय इथे ನಾನು ಪಿಂಕ್ ಲೇಪಂಡ ಪಿಂಕ್ ಕಲರ್ ಅನು ಇದೆಷ್ಟು ಟ್ಯಾಗ್ ತೆಗ್ಜೆ ಅಂಡ ಇದನ್ನೇ ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಕಲರ್ ಅನು ಪಿಂಕ್ ಲೇಪ ಕದಂಡ अति बैकग्राउंड कलर तलो इजे जेवढे ब्लॅक जे ब्लॉक एलिमेंट अंडाव ಅದನ್ನೇ by default width J ಅನ್ನ ಅದು 100% ಅದ. ಇತ್ತಿನ ಪಿನ ಎದ್ದಂಡಿನ block element P tag ಅಂಡಿ ತೋಲು. जर पी टॅग ನಾನು अप्लाय कंडात background colour P टॅगने pair open curly brace आणि close curly brace ಇದನ್ನೇ ಲೋಪಾರ್ background colour ಇದು property background colour ಇದು प्रॉपर्टी आणि प्रॉपर्टीने पेर ताने प्रॉपर्टी सीधून बॅकग्राऊंड कलर ಇದು प्रॉपर्टी सीधून ಇದನ್ನೇ कलर ताने सीधून. अरे यार लवकर नाही हेतू वाजवते कलरने पेर cyan CYAN ठीक आहे ना. ते ಇದನ್ನೇ ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಕಲರ್ ತಂದಿದ್ದ J paragraph tag ಅಂಡ ಅದನ್ನೇ ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಕಲರ್ ताना 100% ठीक आहे ना. हे सायन कलर अंडा ಅದನ್ನೇ ಸ कलर वत्ती. की जर इनलाइन जे एलिमेंट अंडाव ಅವರುಂಗ್ जर नीर बैकग्राउंड कलर सीते ते तांदिद्ದ इत्तीन इनलाइन एलिमेंट ಎದ್ಲು ಅಂಡಾव ಎದಾವ ಅಂಡಾव जसं काय बोल्ड टॅग अंडा इत बोल्ड टॅगून जर नीर बी टॅगून जर नीर बैकग्राउंड कलरने प्रॉपर्टी सीतीर बैकग्राउंड कलरने प्रॉपर्टी सीते ते ಎಂಡುಂಗ್ ವಿಡ್ತ್ ಕೆಲ್ದ ಅದನ್ನೇ ತೆತ್ತಿ ಅಂಡತ್ತೆ ಜರ ಇದು ನಾನು ಸಿ ಅಂಡತ್ ವಾಯಲೆಟ್ ಎನ್ನ ಕಲರ್ನೆ ಪೇರ್ ಇದನ್ನೇ ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಕಲರ್ ಎತ್ತೆ ಪೆಸರಿಲ್ದೋಲು ಅಂಡ ಉಚ್ಚಟೆ ಪೆಸರಿಲ್ತಿ ಇದು 100% ಒತ್ತೋದೆ ತಾ ತಾಂಕಿ ಇಜ್ಜೆ ಇನ್ಲೈನ್ ಎಲಿಮೆಂಟ್ಲು ಅಂಡ ಇದನ್ನೇ ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಜೆ ಅಂಡ ತಾನೇ ವಿಡ್ ಜೆ ಅಂಡ ಅದು 100% ಅನ್ನತೋತೆ ಎತ್ತೆ ಅದನ್ನೇ ಏರಿಯಾನ ಅತ್ತೆಯದ್ ವಾ ಇದು ಬ್ಲಾಕ್ ಎಲಿಮೆಂಟ್ಲೆ जे ವಿಡ್ತಾನ ಅದು 100% ठीक अंडा ಅದು ಸಟಿ ಅದು 100% ಬರಬರ್ ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಅತ್ತಿ ಬತ್ತಿ ते इदवेन प्रॉपर्टीज इक्वलेंट होल ತಂಡು ಅಂಡಾಗಿತ್ತು ठीक अंडा. ಇದ್ದಿದ್ದಿನ ಸ್ಟೈಲ್ ಅಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ನೆ ತಿಂಟದ್ದು ಉಪಯೋಗ ಇದ್ದೀನಿ ಸ್ಟೈಲ್ ಟ್ಯಾಗ್ನೆ ತಿಂಟದ್ದು ಉಪಯೋಗ ಇದ್ದೀನಿ ಇದನ್ನೇನು ಹೋಲ್ ತಂಡು ಪಿನ ತಾನೇದು ಹೋಲ್ ತಂಡು the properties equally hole ತಂಡು टेक्स्टने जर remove font size बेदली पका दांडा राख समजेल त्यांनी फॉन्ट साईज ना बेदली नीर त्यासाठी ताने का नीर font size is property सुमनेर आणि व्हॅल्यू शिकूल सी नीर integer is H1 H2 इदून जर अनु फॉन्ट साईज अनु 150 पिक्सेल कक्का धरणा जरा ते font size is property शीतना 150 pixel ನಂಗೆ ಲೇಪ್ತಾನೆ त्यातने फॉन्ट साईज ओलो रेते दो दिದ್ದಿ ಅಂಡ ಇದು ಫಾಂಟ್ ಸೈಜ್ನ ಉಪಯೋಗ ಇದ್ದಿ ठीक अंडा. इंडियर इमुंग जर इदने फॉन्ट फॅमिली बेदली पकड अंडा जरा ते फॉन्ट फॅमिली ना प्रॉपर्टी सीनियर आणि इदून व्हॅल्यू शिकू सीनियर सॅन serif cursive fantasy इतीन जरान कर्सिव करतान तीन जरान कर्सिव ಏನ प्रॉपर्टी सीतान तेवलो ಅದನ್ನೇ जे H2 ने जे टेक्स्टने जे अंडिना कर्सिव यदि ठीक अंडा इद्దండిन फॉन्ट फॅमिलीने ठीक अंडा पेना तांదండి टेक्स्ट लाईन म्हणजे इज्जे टेक्स्ट अंडा येते तांड चालू कक्का दांडा बा ಅದೊಂದ್ಸತಿ లేపుడండి प्रॉपर्टी चिकलांडे जे पी tag अंडा पी टॅग जे टेक्स्ट अंडा ಅದನ್ನೇ ತಾನು text align C ಅಂಡ ಇದೇ ವ್ಯಾಲ್ಯೂ ಚಿಕ್ಕಲಂಡೆ सेंटर लेफ्ट अंडा जस्टिफाय वगैरे तिथं जर सेंटर सीता ते जे पी tag लोपाल जे पैराग्राफ टॅग लोपाल जे वाक्य अंडिन आ सेंटर तनाट डिस्प्ले इद्दा उंटिल्दा ಅಲ್ಲೋ అది ఇది पैराग्राफ అండి పేలి ఇత్తినండి ఈ లండిన్ అదిండి సెంటర్ థింగ్ వత్తి text align property. Property मुड़े। ठीक है। ಇದೇನು ಸೆಂಟರ್ ತಿಂಗ್ ಒತ್ತಿ जर नीर इमुंग इद जे टेक्स्ट अंडा इदने सुरुवात जर इमुंग लेफ्ट साइड पाजेणार तिथे लेफ्ट व्हॅल्यू सी तिथे लेफ्ट साइड चालू येता ओले पीक याचे दिनात। ठीक आहे। लेफ्ट साइड वत्ती इथे जर नी राईट खाते त्यात राईट साइड चालू येता टेक्स्टने सुरुवात RIGHT right ಅಲ್ಲ। ಇದು ಇಂಡಿಯನ್ ರನ್ ಕತ್ತಾನ ಇದನ್ನ ರೈಟ್ ಸೈಡ್ ಚಾಲು ಇದ್ದ ಇದು ರೈಟ್ ಒತ್ತಿ ನೀವು ಇದನ್ನ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಲೈನ್। ठीक है ना। Text and transform नहीं बोलता property text transform तनका चलो इजे H3 जे ट्याग अंडा ಅದು ಲೋಪಲ್ J heading 3 ಇದು ತಂದಂಡ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಅಂಡ ಅದು ನಾನು property C under text transform. ठीक है ना। टेक्स्ट ट्रांसफॉर्म ते इथं H3 open curly brace आणि close curly brace आणि text transform text transform property apply करणार। इथं प्रॉपर्टी काय काढ जर इमुंग कॅपिटलाइज पाहिजे नाही राख लोअर केस पाहिजे अपर केस पाहिजे नाही राख त्यात ऑटोमॅटिकली ಅದು ಬೆದಲಿಲ್ಲ। ಇಂಡಿ जे जे अंडा ಇದು heading H3 thing J ಅಂಡಾಗಿತ್ತು ಅತ್ತಂಡ capitalise तांग गी पहिला जो अक्षर अंडा ಅದು कॅपिटल अंडा अजूनसाठी इथून कॅपिटलाइज टाइप दी टेक्स्ट ट्रान्सफॉर्म अंडा गिनी अनुंग इथून सेब्य अक्षर शिकून lower case thing कक्कదండ म्हणजे small alphabet thing ಇದನ್ನು ಉಂಟಿ ಪಕ್ಕದಂಡ ते మరి ಇತ್ತಿನ लोअर केस है ना वैल्यूज इधर तांदिद्ದ जे एच अंडा हेडिंग 3 अंडा ಅದು lower case thing वद्दा वत्ती heading 3 lower thing H J अंडी कैपिटल अंडा स्मॉल वेद्दी इंडी जर इथून ನಾನು upper case thing ಕೊತ್ತಾನ म्हणजे सेब्बी कैपिटल शिकूलेद्दा इथून जर upper case is value सीतान ते सब्बी the text thing other letter शिकूल capital शिकूलेद्दा इथे heading 3 the sub capital शिकूलिंग यदि ते इद टेक्स्ट ट्रांसफॉर्म इद प्रॉपर्टीने उपयोग यदि। ठीक अंडा जे नेक्स्ट जे property under text indent तोलू इजे टेक्स्ट इंडेंट अंडा इमे टेक्स्ट जे अंडा इजे टेक्स्ट अंडा इथे तನ जे इथे जागा अंडा ಇದನ್ನ ಮುತ್ತನ ಎತ್ತೆ ಜಾಗ ಸಿಯತಿ ಅದು इजे टेक्स्ट इंडेंट इद प्रॉपर्टी ने काम अंडा। ठीक आहे। अत्ते जागा ससेंसाठी तोलू India heading 2 जे अंडा किंवा विंडो को देते विंडो को एलिमेंट नी अप्लाई करना जसं काही इथे ना H5 ನಾನು अप्लाई करणार। ठीक आहे ना। H5 इद एलिमेंट ट्याग ನಾನು अप्लाई करणार ताने H property text indent आहे ना टेक्स्ट इंडेंट। ठीक आहे ना। तीन जर 5 पिक्सल जर सुमतान तीन 5 पिक्सल सुमतान ते तान देदा अत्ते जागा सासितना अद्द टेक्स्ट चालू येता आणि इथून सीतान H5 सीतान बरोबर ना ते जागा सीतीन उचटे। ठीक आहे। इथे टेक्स्ट इंडेंट प्रॉपर्टीने उपयोग इंडे लेटर स्पेसिंग ಎಂತ ತೇಲು इजे पैराग्राफ अंडा। ठीक है। ఇది पैराग्राफ ट्याग ఎత్తినండి पैराग्राफ ट्याग ఎత్తినండ who. ठीक है। ಅದು पैराग्राफ ट्याग पेक्षा ఇది एस ट्याग लोपल जे लेपु अंडा। ठीक है। ఇది एस ट्याग अंडा इदो तांदेने ಇದು वर्ड अंडा इंदिंग वर्ड शिकूल ఒక स्ट्राइक आणि थ्रू। ठीक है। ते प्रत्येक वर्ड थिंग जे लेटर शिकूल अंडा इजे वर्ड अंडा स्ट्राइक इथे लेटर शिकूल अंडा STRIK दर लेटर लिंग शिकलिंग जर अनु स्पेस पाहिजे नेरा। ठीक आहे। तिथे बरं आता आणि कदातून इदूंसाठी ఒక प्रॉपर्टी अंडा ಇದು property letter spacing ಅನ್ನ। ठीक है। ಇದು ಟ್ಯಾಕ್ಟಿಂಗ್ ಜೆ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಲೇಪುಡಂಡ ಜೆ ಲೆಟರ್ ಚಿಕ್ಲಂಡ ಅತ್ತಿನನು ಲೆಟರ್ ಸ್ಪೇಸಿಂಗ್ ಎತ್ತೆ ಪಾಜೆ letter spacing is properties ಇತ್ತಾನ್ ಇತ್ತಿ letter answer values ही ठीक आहे ना। 10 पिक्सल 10 पिक्सल इथे प्रत्येक लेटर तेंग तान वद अद स्पेस वद ठीक आहे ना। स्ट्राइक थ्रू लेपुरंडी है ना, प्रत्येक लेटर तेंग वत्ती की तो स्पेस ठीक आहे ना। ठीक आहे, इथे H2 tag यान अप्लाय कर ठीक आहे ना, ಇದು ಬರೋಬ್ಬರ ಕನೆಕ್ಟ್ ಆಗ್ತದೆ ना ठीक आहे। H2 हां ती ताने letter spacing is property इतिंದ 10 ಲೇ ಎದ್ದ 5 पिक्सल का तिथे स्पेस वाद्दा प्रत्येक लेटर से दिनते ठीक आहे ना। 5 कत्तान ते प्रत्येक लेटर वत्ती ठीक आहे ना। ಇದು ನಾನು 10 पिक्सल ಕಾಣ 15 ಇದ್ದೀನಿ ठीक आहे ना, 15 ते 15 ठीक आहे ना। इद्दिद्ది लेटर स्पेसिंग पेन ಎದ್ದು बोलतांडू हाँ जर अंडरलाइन एदना वर्डुंग एदना शब्दं कक्का दे ताने का तुम N U tag लो ऊपर लेबतो किनी प्रॉपर्टी ने यूज करत नीर इद बेन म्हणजे डेकोरेशन काकन सांगला तीर इदून काकिंगसाठी ಒಕ್ಕೊದು ಪ್ರಾಪರ್ಟಿ ಅಂಡ ಅದು ಪ್ರಾಪರ್ಟಿ ಮಿಂಜೆ ಟೆಕ್ ಡೆಕೋರೇಷನ್ ತೋಲು ಇಜ್ಜೆ ವರ್ಡ್ ಅಂಡ ನಂबर ठीक है ना। तो नंबर तो कमीत कमी ठीक अंडा इज्जे कोटेशन अंडा क्यू क्यू tag लोपाल जे HTML लेना कोटेशन लो टैग लोपाल जे शब्द लेपुड अंडा अडद ना sorry quotation tag thing जे शब्द लेपुड अंडा ಎದ್ದಂಡ ಲೇಪುಡು HTML ಅಣ್ಣ ठीक ಅಣ್ಣ। ಅದು ನಾನು ಅಂಡರ್ಲೈನ್ ಸಿ ಕದಂಡ ದೇರ మరి ತಾನು ಕದತು ಈ ಜೆ ट्याग लोपल लेपुड अंडा ए ट्याग लेपुड क्यू ट्याग लोपल ते क्यू ट्याग लोपल लेपुड अंडा ते क्यू ट्यागुन आन ఒక प्रॉपर्टी अप्लाय कांडा ಅದು म्हणजे टेक्स्ट डेकोरेशन आहे ना, टेक्स्ट डेकोरेशन आहे ना। आणि टेक्स्ट डेकोरेशन थिंग ಅನ್ನೋದು ವ್ಯಾಲ್ಯೂ ಸಿ ಅಂಡ अंडरलाइन अंडरलाइन सीतन ತಂದಿದ್ದ ಅಜ್ಜೆ HTML J text quotation thing ಅಂಡ ಅದು ಅದು ತಟ್ಟ ಒಕ್ಕೋದು ರೇಷ್ ಒದ್ದ म्हणजे अंडरलाइन ಎದ್ದ ಒತ್ತಿನ अंडरलाइन ಎಲ್ಲಿ ತುತ್ತಿ ಇತ್ತಿನ ಜರ್ ಇದು ಅಂಡರ್ಲೈನ್ ವ್ಯಾಲ್ಯೂ ಸೀತಂತೆ ಅದು ಅಂಡರ್ಲೈನ್ ಒತ್ತಿನ ಇತ್ತಿನ ಜನ ಓವರ್ಲೈನ್ ಸೀತಾನ್ ओवर लाइन जर इत प्रॉपर्टी ने टेक्स्ट डेकोरेशन property ने व्हॅल्यू जर ओवर लाइन सीतान ते आज्जे अंडीन HTML अजून पोदे ओक्कोद रेश वद्दा ओदे म्हणजे बोलते वत्ती आपण अंडरलाइन वत्तीन अंडरलाइन आणि ते अंडरलाइन वत्तीन ओवरलाइन वत्तीन तो ओवरलाइन वत्तीन ठीक अंडा। जर इमु अंडरलाइन अंडा अजून अंडरलाइन पुस्तक ದಂಡ ಜರ ತಿ ಮರಿ ತಾನ್ ಕದತಿ ತಿದ್ದಲು ಇದು ಅನದರ್ ಪೇಜ್ ಜೆ ಅಂಡ ಅದು ಆಂಕರ್ ಟ್ಯಾಗ್ ಲೋಪಲ್ ಅಂಡ ಇತ್ತಿನ ಆಲ್ರೆಡಿ ಒಕ್ಕೋದು ಅಂಡರ್ಲೈನ್ ಅಂಡ ಇದು ಅಂಡರ್ಲೈನ್ ಪುಸ್ತಕದ ಅಂಡ ತಾನ್ ಕದತಿ ఏ ట్యాగ్ తే ಜೆ ಅನದರ್ ಪೇಜಿನ ಲೇಪುಡು ಅಂಡ ಇತ್ತಿನ ಆಲ್ರೆಡಿ ತಾನು ವತ್ತನ ದತ್ತಿನ ಅಂಡರ್ಲೈನ್ ವತ್ತನ ಇದು ಅಂಡರ್ಲೈನ್ ಪುಸ್ತಕ ತಕ್ತಿನ ತಾನು ಕದತ್ತಿ ते ಇಜ್ಜೆ ಆಂಕರ್ ಟ್ಯಾಗುನ್ ಒಕ್ಕೋದು ಪ್ರಾಪರ್ಟಿ ಅಪ್ಲೈ ಕದತ್ತೀರು ಆಂಕರ್ ಟ್ಯಾಗುನ್ ಒಕ್ಕೋದು प्रॉपर्टी ಅದು प्रॉपर्टी म्हणजे टेक्स्ट डेकोरेशन ठीक अंडा। अंडरलाइन अंडा ते अंडरलाइन पुसंगसाठी ने टेक्स्ट डेकोरेशन ते नन लेपूर म्हणजे जे टेक डेकोरेशन अंडा डेकोरेशन पुसरू शा त्यात जे बाय डिफॉल्ट जे टॅग जे अंडरलाइन वत्तांडी अँकर टॅग ते ಅದು ಕುರಿಸಿದ್ದ ಎದಿ ಕುರಿತಿ ಇದಂದ್ರೆ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಡೆಕೋರೇಷನ್ ಪ್ರಾಪರ್ಟಿನೇ ಉಪಯೋಗ ठीक अंडा। And letter spacing Indi word spacing वाला ठीक अंडा वर्ड स्पेसिंग इत्तिನ ಹಿಂದಿಂಗ್ ಹಸಿ ವರ್ಡ್ ಸಿಕ್ಕುಲಂಡ ಹಿಂದಿಂಗ್ ಹಸಿ ಇದು ಬೋಲ್ಡ್ ಟ್ಯಾಗ್ ತೆ ठीक है ना। बोल्ड ट्यागು ನಾನು ಬಿ ಟ್ಯಾಗ್ ತೆ ಇದು ಬೋಲ್ಡ್ ಟ್ಯಾಗ್ ತೆ ಒಕ್ಕೋದು ವರ್ಡ್ वर्ड स्पेसिंग यांना प्रॉपर्टीन अप्लाय काढा ಅದನ್ನೇ ವ್ಯಾಲ್ಯೂ ಆನ್. अदने व्हॅल्यू आन 20 पिक्सल्स ही येणार. तान दिद्दा प्रत्येक वर्ड ते वर्ड येदिन ते आते 20 पिक्सलचा स्पेस वद्दा. एतिन अप्लाय करताना अजून बी टॅग ते बी टॅग एತ್ತಿनंಡ हां बोल्ड टॅग, ठीक आहे ना. ते 20 पिक्सलतात बोल्ड आणि टॅग इथे हिंदी शब्दले ते 20 पिक्सलचा जागा सोडते. ते इद्दंड word spacing is प्रॉपर्टीने उपयोग. टेक्स्टने तिमुग नीड पाहिजे ನೇರ ತಿನ್ನಿರ್ ತಾನೆ ಕಣ್ಣೀರ್ टेक्स्ट शॅडो आहे ना इದ್ದಕ್ಕೊಂದು ಪ್ರಾಪರ್ಟಿ ಅಂಡಿನ ಅದು ಪ್ರಾಪರ್ಟಿನ अप्लाय करणार बरोबर ना. जर जे इदवा H5 इदून पेले तिन्न तानेदना एंड अप्लाय करताना तुम्हा ठीक अंडा text in edit property is text 5 is text अंडा हेडिंग 5 ना हेडिंग 5 ठीक अंडा ಇದನ್ನ ನಿಂಡ टेक्स्ट ने निंडा टेक्स्ट शॅडो इथून सीएंगसाठी टेक्स्ट शॅडो प्रॉपर्टीने उपयोग ताने कत्तांडो, ठीक आहे ना. ते पेले इथं पेले आन तानकात की फोंट जे साईज अंडा सिंदा म्हणतात ना आज फोंट साईज आन पेले वाढीपात जे कमीत कमी 10 पिक्सल, ठीक आहे ना. 10 पिक्सल कत्तान ते अज्ञेत फोंट साईज अरे 50 इंदा 50 का 50, ठीक आहे ना. इथने फोंट साईज आणि 50 कत्तान 50, ठीक आहे. हेडिंग 5 वत्ती ते is heading is text अंडा इथने तानु शॅडो बेनप कदंड म्हणजे नींडा बेनप कदंड त्यादूंसाठी तान दांडी नको टेक्स्ट शॅडो पेरता प्रॉपर्टी अंडी ते इदून जे प्रॉपर्टी अंडी इतिने नालिंग व्हॅल्यू शिकलं अंडे, ठीक अंडा. आता नालिंग म्हणजे आणि मूविंग कंपल्सरी अंडे, ठीक आहे. पहिला जो अंडी की लेफ्ट बाजूताना येथे निंड उठतात पाहिजे, दुसरा जे अंडी पोदेताना येथे उठतात पाहिजे आणि तिसरा जे अंडी आता कलरने पेर आणि चौथा अंडी की येथे ब्लर एलिंग पाहिजे अद निंडा अद व्हॅल्यू. ते पहिला व्हॅल्यू जी अंडा की बा कमी लेफ्ट साईड तना जे अंडा ना हॉरिझॉन्टल, ठीक आहे ना. हॉरिझॉन्टल म्हणजे लेफ्ट साईड तना येथे नीड उठिंग पाहिजे अदने व्हॅल्यू पोजितनाट पाहिजे दुसरा व्हॅल्यू आणि तिसरा व्हॅल्यू जे कलर आहे जसं की तिना नुलो 2 pixel left side तर 1 पिक्सल पोदिलतनाट आणि इदने कलर जी अंडा ಅದು ರೆಡ್ ಬರ್ತದೆ ಪಾಜಿ ಇನ್ನಂಗಾನ್ ಏನಂಡ ಇದನ್ನೇ ಶ್ಯಾಡೋ ಇದನ್ನೇ ನೀಡ ಇದನ್ನೇ ಹೆಡಿಂಗ್ 5ನೇ ಟೆಕ್ಸ್ಟ್ನೇ, ठीक आहे ना. ಒತ್ತಿ ಇನಿ ತಂದಿದ್ದು ನುಚಟೆ ನಂಗೆ ಅಣ್ಣದ ನೀಡ ಅಂಡ हेडिंग 5 बरोबर. पोदितनाट ताने ఒక్కొది पिक्सल కి తాను ఉంటాడు ना पोदितांड येते ఒక్కొది पिक्सल्स ఉంటాడు आणि लेफ्ट साइड नडताना 2 पिक्सल्स ఉంటాడు. ಅದसाठी लेफ्ट साइड न उचटे जास्त सर्किल दिन आणि पोदितनाट उचटे कमी दिन. शॅडो नींडा इद वर्ड it text net नींडा ते टेक्स्ट शॅडो ने प्रॉपर्टीने उपयोगंडा, ठीक आहे. पिना ताने प्रॉपर्टी निंड बोलतांडो हां इज्जे UL किंवा OL टॅगुलंडा अंडा UL OL टॅगुलंडा ಇದನ್ನೇ by default J UL tag ಅಂಡ ಅದನ್ನೇ ಬೈ ಡಿಫಾಲ್ಟ್ J list type ಅಂಡ ಅತ್ತ ಅಂದ್ರೆ ಡಿಕ್ಸ್ ಅಂಡ ಡಿಕ್ಸ್ ಅಂಡ म्हणजे ನಾವು ಡಾಟ್ ಉಲ್ಲು ಆವು, ठीक ಅಂಡ ಎತ್ತಿನಂಡ ಇನ್ನ ಡಾಟ್ ಉಲ್ಲು ಇದ ಡಾಟ್ ಉಲ್ ನೀರ್ ಬೆದ್ಲಿಪಿಂಗ್ शिकिलत्तीर ಅದसाठी ఒక प्रॉपर्टी अंडा list style type है ना, ठीक अंडा. इज्जे list style type इज्जे property दिन जर निर UL tag जर अप्लाय करतील हेच प्रॉपर्टी अप्लाय करतना list style type, ठीक आहे ना. List style type with property use करतना इड्या ती बाय डिफॉल्ट त्यांना डिक्स अंडा तिथून इंडियन सर्कल काढतात सर्कल व्हॅल्यूज इथं Control S ಕತ್ತನ್ ಅನಿ ಇದು ನಿಂಡಿ ರನ್ ಕತ್ತನ್. ಚೀಕಂಡ ಇದೆ ದಿನ ರನ್ ते रन येदिन तोल आपण येणार डिक्स वन टिंबल वन इंडियन वत्ते इथं ओव्हल शिकूल वत्ते ती दिनी सर्कल येते. जर नीर इत्तीन सर्कलून पुसते इत्तीन जर स्क्वेअर कत्तीर नीर SQUARE square कत्तीर त्यातीन जे डिक्स अंडे ना ओवल ಸಿಕ್ಕು ಸರ್ಕಲ್ ಸಿಕ್ಕಲು ಒತ್ತದೆ ಅತ್ತಿನ್ the square ಸಿಕ್ಕಲು ಒದ್ದಾವ್ ಅಂಡ ಇದು ಡೆಬ್ಬಲಂಗ್ ಒತ್ತೆ ते ईद ದಂಡ list style type ने उपयोग. ठीक अंडा अंडा ईद ದಂಡ list style type ने उपयोग. ठीक अंडा इते दिन प्रॉपर्टी तेने डोल थंडो की बा इज्जे डिव टैग अंडा अंडा इज्जे डिव टैग अंडा इद पेजुले लॉजिकली डिवीजन कक्किनसाठी डिव टैग ने उपयोग. ठीक अंडा तेलु इद डिव ट्यागु जर रन कत्तम सबलुंग शेवट अंडा इदेत्तिನ डिस्प्ले दिनतो ಈ ಡಿವ್ ಟ್ಯಾಗುನ್ ಜರ್ ಏನು ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಕಲರ್ ಸೀತಾಮ್ ಇದನ್ನೇ ಎಂಡುಂಗ್ ತಾನೇ ಕೆಲ್ದ ಈ ಎತ್ತೆ ವಿಡ್ತ್ ಅಂಡ ಎತ್ತೆ ಹೈಟ್ ಅಂಡ ಇದ್ ಎಂಡುಂಗ್ ಕೇಳ್ತಿದ್ದ ಕೇಳ್ತವದ್ದ. ಈ ಡಿವ್ ಟ್ಯಾಗುನ್ ಜರ್ ಆನ್ ತಾನೇ ಸೀದಾ ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಕಲರ್ ಇದು ಪ್ರಾಪರ್ಟಿ. ठीक ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಕಲರ್ ಇದು ಪ್ರಾಪರ್ಟಿ ಈ ಡಿವ್ ಟ್ಯಾಗುನ್ ಜರ್ ಸೀತ ನಾನು ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಕಲರ್ ತಾನೇ ಗ್ರೀನ್ ಗ್ರೀನ್ ಕಾಣ. ठीक ಗ್ರೀನ್ ಕಾಣ ते इज्जे डिव टैग ने एत्ते विड्थ अंडा एत्ते हाइट अंडा इदेंडु केल्दा. ठीक अंडा म्हणजे सब 0 0 अंडा इत्तिन जरान इदुन विड्थ विड्थ जे अंडा विड्थ इदुन आन 100 पिक्सल्स इतान 100 पिक्सल आणि आणि ताने हाइट नाही ताने सीतान 100 पिक्सल्स इतान 100 पिक्सल्स इतान तोल इंडी it div tag height आणि विड्थ वत्तीने राख वत्ती म्हणजे 100 पिक्सल विड्थ अंडा आणि 100 पिक्सल विड्थ अंडा आणि 100 पिक्सल तानंडा हाइट अंडा. ठीक अंडा 100 पिक्सल विड्थ आणि 100 पिक्सल हाइट. ठीक अंडा it div जर it div ताने बॉर्डर कलर अंडा इदुन जर बॉर्डर सियका तक्तीन ते एंडोल तंडू border ready sorry border style ಏನು. ठीक आहे ना बॉर्डर स्टाईल ते बॉर्डर स्टाईल ಏನು ವ್ಯಾಲ್ಯೂನ ಸಿಕ್ಕುಲ್ ನೋಲ್ತಂಡು ते ಇದು ಬಾರ್ಡರ್ जे स्टाईल अंಡ ಅದನ್ನೇ ಸಾಲಿಡ್ ಅಂಡ ಡಬಲ್ ಅಂಡ ಡೋಟೆಡ್ ಅಂಡ. ठीक ಅಂಡ ಡ್ಯಾಶ್ ಅಂಡ ಇದನ್ನ ಏನು ಬಾರ್ಡರ್ ಸ್ಟೈಲ್ ಪ್ರಾಪರ್ಟಿನೇ ವ್ಯಾಲ್ಯೂ ಸಿಕ್ಕುಲ್ ಹೋಲ್ತಂಡು. ठीक ಅಂಡ ಇದಿಂಡ ಒಕ್ಕೊತ್ ಕಾರಿ ಕಲರ್ ತಾನ್ ಒತ್ತಿ ಬಾರ್ಡರ್ ಬಾರ್ಡರ್ ಒತ್ತಿ. ठीक ಅಂಡ ಡಿವ್ ಟ್ಯಾಗು ಜರ್ ಇದು ಬಾರ್ಡರ್ ನಿಮ್ಗೆ ಅದು ಬಾರ್ಡರ್ ಅವಲಕದಂಡದ ಆಗ್ತೆ ನೀರು ಇನ್ನಂಗೆ ಕಕ್ಕೂರ್ ಇಜ್ಜೆ ಬಾರ್ಡರ್ ಕಲರ್ ಅಂಡ ಇದನ್ನ ಇಕ್ತೆ ಪುಚರು ಶೂರ್ ನಾಯ್ತೆ ಇತ್ತಿನ ಕುದ್ ವ್ಯಾಲ್ಯೂ ಲೇಪು ಟ್ರಾನ್ಸ್ಪೆರೆಂಟ್ ಏನ. ठीक ಅಂಡ ಅದು ಬಾ J background J border ಸಾರಿ ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ಕಲರ್ ಅಂಡ ಅದು ಟ್ರಾನ್ಸ್ಪರೆನ್ಸ್ ಉಂದ ಇಜ್ಜೆ ಅಂಡನ್ನ ಬಾರ್ಡರ್ ಇದ್ದಿಮು ಕಾಣುತ್ತದೆ ಇದನ್ನ ಬಾರ್ಡರ್ ಜೆ ಅಂಡ ಅದು ತಾನು ಒತ್ತಿ ಬಾय डिफॉल्ट कारी कारी कलर जरी मग बॉर्डर कलर बेदली पकडा जरा जरा बॉर्डर कलर बेदली पकदंडा देरा ते नीर बॉर्डर कलर इत प्रॉपर्टी अप्लाय काकूर आणि कलर जे पाहिजे ना सीयू जसं काय आणि इति कलरने पेर आणि सीधून रेड सी ना ठीक आहे ना रेड तिथं बॉर्डर कलर जे कार्य अंडी ना तांदेद्दी रेड कलर इदी ಅಂಡ ಇದನ್ನೇನು ಹೇಳ್ತಾಂಡು there ಏನು ಬಾರ್ಡರ್ ರೇಡಿಯಸ್ ಸೀತ बॉर्डर रेडियस इद प्रॉपर्टी सीता 50% जर कत्ता 100 50% जर कत्ता ते तांदिद्दा ಇದನ್ನೇ ವಿಡ್ತ್ आणि height same same ಅಂಡ ಅದಕ್ಕಾಗಿ 50% ರೇಡಿಯಸ್ ಜರ್ ಕತ್ತಾ ते इद गोल याकेद्ದ ठीक इदंड बॉर्डर रेडियस प्रॉपर्टीने उपयोग पेन ताने दोलतांडू main border style होलतांडू border width इन्नी बॉर्डर विड्थ. जे बॉर्डर विड्थ इत प्रॉपर्टी तानका आज जे बॉर्डर वात्तीन आदने जे जाडी अंडा आज जाडीन बेदली पिंगसाठी इतीन जरान 10 पिक्सल कात्तान ते आज जे बॉर्डर वात्तंडीन लाल कलरचा बॉर्डर ठीक अंडा लाल कलरचा जे बॉर्डर वात्तंडीन आदने विड्थ तान देदा वाढेल दा ठीक अंडा। इमुंग जर इंजे बॉर्डर स्टाईल अंडा ठीक अंडा बॉर्डर स्टाईल अंडा इतीन जर निर ओकोजून पेक्षा जास्ती प्रॉपर्टीचे व्हॅल्यू चुकून निर अप्लाय काकण्या शिकेल जाते इंडी सॉलिड अंडा ठीक अंडा सॉलिड आणि इतीन जर आणि इंडी इदून जर डॉटेड आहे ना पेना वेंडको व्हॅल्यू सीता तान देदा जे पहिले जे पोदितात जे अंडा पोदितात जे व्हॅल्यू अंडा अजून तानी करदा सॉलिड अप्लाय करदा। दुसरा जे व्हॅल्यू अंडा जे राईट साईड उन्ना की इथं साईड जे साईड अंडा आदने सर्कलने किंवा बॉक्सने डिव्हिजन टॅगने अजून डॉटेड अप्लाय करदा पेना सॉलिड आणि पेना डॉटेड हे ताटात जे बाजू अंडा अजून सॉलिड आणि डावा की इथं बाजूचा जे बाजू अंडा अजून डॉटेड इनांग अप्लाय करदा ठीक अंडा। इथे दिन बॉर्डर स्टाईल आणि नीर कलर नाही सेंग शिकला तीर border colour red अंडा इतीन ब्लू सी तीर ते पहिला जो व्हॅल्यू अंडा टॉपून अप्लाय करदा दुसरा राईट पेना बॉटम पेना लेफ्ट अंडा अंडा घेतो। इथे दिन पेना इमुंग जर इतीन पेनाको व्हॅल्यू शेंडा ते 50% 50% ने ते त्यानकदा टॉपून पेना टॉप जे साईड अंडा अजून 50 कद्दा राईटून पेना 50 कद्दा पेना सासी सीधा ठीक अंडा आणि मरी लेफ्ट border radius ठीक अंडा गिनी दपला येरेतीन तांग तांग येरेतीन कारण की इथने सिंटॅक्स जे अंडा बॉर्डर रेडियसने जे सिंटॅक्स अंडा अंडा top bottom top left top right इनांग अंडात ना अदूंसाठी ही जे प्रॉपर्टी शिकून अंडा इथं शॉर्टकट अंडा लेफ्ट वागी आणि इथं बॉर्डर रेडियस आणतो इथून सीन लागदा top left radius 50% ठीक अंडा। फक्त टॉप लेफ्ट जे अंडा बाजू आदने ती रेडियस 50% सुमदा बाकी तारे तो ठीक अंडा। जे टॉप अंडा टॉप लेफ्ट ही टॉप म्हणजे पोदेताना लेफ्ट म्हणजे ही डावा की साईड ते इथने ती रेडियस ताने समजा जात 50% बाकी तारे तो। नीर जर इती border top right ठीक आहे ना top right radius इतीन जर 50% काढा तिरे राख ते top right side जे अंडा आदने ते रेडियस 50% सुमदा ठीक अंडा। इंದಂಗಿ नीर bottom left bottom right इना अप्लाय करतात ठीक अंडा। इथे दिन बॉर्डर रेडियस ने ठीक अंडा इथे दिन border radius property उपयोग इमुंग जर इद डेब्बान जे डेब्बा तयार येताना डिव्हिजन टॅग ने इदन जर इत्तीन इमुंग इल शर्की पकदान जरा इत्तीन इत्तीन तेरी ताने कदतीर नीर ताने कदतीर मार्जिन ससी दतीर ठीक अंडा ताने कदतीर मार्जिन नीर जर इत्ती मार्जिन प्रॉपर्टी ने उपयोग कदतीर डिव्हिजन टॅगून नीर मार्जिन ठीक अंडा margin is property apply कदतीर जर आणू लेफ्ट साइड नाड सर्किलतात पाहिजे ना डेबा तिथून मार्जिन लेफ्ट इत प्रॉपर्टी यूज करतना तिने इतके सर्किलतात पाहिजे लेफ्ट साइड नाड आज ने व्हॅल्यू सीतात इथे नान 100 पिक्सल सीतान त्याने का डा जे लेफ्ट साइड नाड आज 100 पिक्सल सर्किल दा सर्किल तीन ठीक अंडा। अनंगी मार्जिन मार्जिन ताने मार्जिन ताने पोदिलतनाट म्हणजे top margin top 100 pixel सुमतीर समजिल्लो त्यात पोदिलतनाट 100 पिक्सल मार्जिन सासिदा इतना एंड बोलतानो मेन ठीक है ना। पेना तांदूल तंडुमेन padding, padding is property. ते पैडिंग प्रॉपर्टी ताने का, पैडिंग प्रॉपर्टी ताने का समझलो कि इजे div tag లోపల తానేదిన లేపుతాం समझलो. ఇదే ఇదే div tag లోపల इत्ती div tag లోపల आणि इत्तीन लेपणार division, DVSION division tag. ठीक आहे ना. इदान text division tag లోపల లేపుతాం తొలు ఆ ట్యాగ్ అజ్జే टेक्स्ट अंडा अज्जे लेपतान अदेत्ती वत्ती. ठीक आहे ना. इथून इथने जे बॉर्डर अंडा अते तनट इजून जागा सी एका दंडा दे राख टेक्सून तटकोर का दंडा दे राखते N padding C येतो म्हणजे जागा जसे सा जागा सी असा तिथून जर एन पॅडिंग सुमता padding is the property सुमता padding. ठीक आहे ना. येथे तनट left left side तनाट एंडू जागा पाहिजे येथे लेफ्ट साइड तनाट येथे जागा पाहिजे. जर आणि की बा लेफ्ट साइड तनाट कमीत कमी 10 पिक्सल पाहिजे. ठीक आहे ना. 10 पिक्सल शर्किलत पाहिजे पोदी तनाट जागा पाहिजे. ठीक आहे ना. डेबल उपळली त्या text 10 pixel circle तीन. ठीक आहे ना. इथे जर निरी ना वाडीपास देर सॉरी डावा साइड तनात बोलतो. ठीक आहे ना. इथून जर एंड 20 कत्ताम ते डावा साइड 20 pixel circle दा अन्य मुड़ा मुड़ा इना गलती काज गीतो. ठीक आहे ना. इंटी पोते तना सर्की पण लागा ते तन कदा तीर padding padding top padding top आणि तीन कमीत कमी आन 50 पिक्सल सी आना आणि 50 पिक्सल. ठीक आहे ना. 50 पिक्सल सीतन तोलू आता లోపల అంగడి ಅದು ಪ್ಯಾಡಿಂಗ್ ಜಾಗ ಸಸಿದ ಹದಿನೈದು ಬೋರ್ಡರ್ ಏರಿಯಾ ಅಂಡ ಅತಿತನ ಒತ್ತಿನ ತಟ್ ತಟ್ ಇದ್ದಂಡ ಪ್ಯಾಡಿಂಗ್ ಪ್ಯಾಡಿಂಗ್ ಪ್ರಾಪರ್ಟಿನೇ ಉಪಯೋಗ. ठीक अंडा तेनेन इनांग इदाव टॉपिकुलेन डिस्कस कत्ताम ಇದ್ದಿದ್ದಿನ ಒಕ್ಕೋ ಮೇನತ ಜೈ ಕೈ ಏನು ವಿಡಿಯೋ ರೋಲ್ತಾಮ್ ಅದ್ನೇ ರಿವಿಜನ್. ठीक अंडा ಇದ್ದಿದ್ದಿನ ಮಹಾ ರಿವಿಜನ್.